ओम बृहस्पते अतिर्यो नमः योग्यभागकृत मज्जनेषु यद्धीर यक्षमसन्तप्रयादद्रवणद्धे नित्रकुस्वाहा ब्रह्मनिज्ञानं प्रथमं तपस्तात् श्रीमत्सुर्यो वेनावः सबुद्धिया उपानस्य विष्ठासनशरीरस्य इंद्रको विश्वस्पृहवामहेनेभ्यः अस्माकमस्तु केवल स्वाहा अधिदेवता प्रत्यधदेवता सहिता बृहस्पतिग्रह प्रसाद सिद्धिरस्तु बृहस्पतिग्रह प्रसादेन सर्वेषां भक्तजनानां वंशपीडा निवृत्तिरस्तु ओम शुक्रन्ते अन्यतीर्णन्ते अन्यविश्वरूपे अहनि योनिवासी विश्वाहि मायावसुस्महानो भद्रादे भूषणे आग्रस्तु स्वाहा इंद्राणि मासुनानि सुरपत्नि महावश्यमो नत्यस्या भञ्जनधरसामरदेव स्वाहा इंद्रमरुत्रहेताकृतो मङ्गलाचार्यादे प्रवसुतस्य प्रवक्तने देवगुरुरजन ब्रह्माविवासन्ति कविस्यैका स्वाहा अधिप्रतिदेवता सहिता बृहस्पतिग्रहारेण शुक्रग्रहारेण नमः शुक्रग्रह प्रसादेन कलत्रपीडा निवृत्तिरस्तु शुक्रग्रह प्रसाद सिद्धिरस्तु ओम शमग्निरग्निभिश्च रक्षन्नस्तपत सूर्यः संवादो वात्वहवामस्य स्वाहा यमागसोमगो सन्तयमागुहुताभिः यमगोह यज्ञो गच्छदग्निदो दोरङ्ग स्वाहा प्रजापतेनाविश्वाजाता बभूव कामास्ते हमस्तन्नो स्मरेणुष्यामादिनो स्वाहा अधिपृथ्वीदेवतारगिता शनैश्चरग्रहारेण नमः शनैश्चरग्रह प्रसादेन सर्वेषां भक्तजनानां प्राणपीडा निवृत्तिरस्तु प्रयानश्चित्रमा भवदूती सदा वधस्तथा अयासृष्टया पदा स्वाहा आरण्यो पुष्यक्रमेशन्मादनं वा इतरङ्गप्रयं स्वाहा नमोऽस्तु सर्वेभ्यो वेगे च पृथिवी मनो येन मरिक्षेये चतुर्भ्यः सर्वेभ्यो नमस्काः अधिप्रतिदेवता सहिता राहुग्रह प्रसाद सिद्धिरस्तु राहुग्रह प्रसादेन सर्वेषां भक्तजनानां दृष्टिपीडा निवृत्तिरस्तु ओम गेरं धर्मन्त गेट भयपेशो पर्यापेशसे समशद्धरजायथाः स्वाहा चरित्रचित्रं ददयन्तवद्वैलक्षत्रचन्द्रमयोधा चन्द्रमयं पुरवीरं बृहन्नचन्द्रचन्द्राभिर्गणदेव स्वाहा ब्रह्मदेवानां पदवेकवीनां चतुर्णां महिषमृगाणां श्वेनागुर्धानागुसुतधर्मणानागोसोमपवित्रमत्केतरेभं स्वाहा अधिप्रत्यधिदेवता सहिता केतुगणारेण नमः केतुगणप्रसादेन सर्वेषां भक्तजनानां ज्ञानपीडा निवृत्तिरस्तु आदित्यायन सोमानमङ्गला रघुधारिता गुरुशुक्रशनभ्यश्चराहवे केतवे नमः आदित्यादिवग्रहेभ्यः नमः पूर्वोत्तरे ब्रह्मणवशेषदशस्तायां शुभो संज्ञासायोषा समेता सवितृसूर्यनारायणदेवता बुद्धिस्या सवितृसूर्यनारायणदेवता प्रीत्यर्थौ अन्योन्य ब्राह्मणसहायेन कृता द्वादशावृत्ति सौरहोमं करिष्ये ओम उदग्गञ्जातवे धन्देवं वहन्ति केतवाः ये विश्वाय सूर्यं स्वाहा चित्रं देवानामुदागादनीकं चक्षुपद्येदायवो कथानचित्तागिन्युक्तभिः सूर्याय विश्वरिक्षते स्वाहा अदृश्यमस्य केतवो विरस्पयोजनात्मनो भारन्तो अग्नयोरधा स्वाहा तरणर्विश्वतरसदोज्योतिष्कृतसि सूर्या विश्वमाभाधिरोधनं स्वाहा प्रत्यङ्गदेवानां विष प्रत्यङ्गदे शिवादोषान् प्रत्यङ्गविश्वस्वदृशे स्वाहा येन पावकृच्छुजाभरण्यं दञ्जनात्मनो ओमनमस्य स्वाहा विद्यामे शरदुःखहारिवाणोक्तभिः पश्यन्तन्मान् सूर्यस्वाहा सप्तस्वाहा हरिदोरथे वहन्तु देवसूर्या
सोलिष्केदं विलक्षण स्वाहा अलुप्त सप्त सिंधु वस्तु रोधस्य नत्याः ताभिर्यात सुरिक्त स्वाहा उद्भयं नवस्पर ज्योतिष्पश्यन् उत्तरं देवन्दे भद्रासूर्यवगं मध्योत्तमं स्वाहा उद्यन् मध्यमित्रमः आरोहन्मुत्तरान्तिमम् सुकेषु मे हरिमान् लोभनाकाशदद्भति अथो हरिद्रवेषु मे हरिमान् दद्भति स्वाहा उदगादयमादित्यो विश्वेन सहसा सह शिशन्तं मह्यौ रन्धयन्मो अहद्विषतेरथौ स्वाहा चित्रं देवानामुदागादनीकं चक्षुर्विद्यस्सौरस्काग्नेः आप्नाद्या वा पृथिवीरन्तरिक्षं सूर्य आत्मा जगतस्तस्तुजस्य स्वाहा सूर्यो देवी मुषसम्प्रोचमानां मर्योनयोषा पश्चात् यत्काननो देवयन्तो युगानिर्गन्धते प्रतिभद्राय भद्रं स्वाहा भद्राश्वाहृतः सूर्यस्कृत्वा एतङ्वानवाद्याः नमस्यन्तो दिवा पृष्ठमस्तः परद्या वा पृथिवीं सद्य स्वाहा अनन्तरत्तञ्जाभीभात्मसोऽध्यजायत रात्रिजायतः समुद्रो नमः स्वाहा अहोरात्राणि विश्वस्य विश्ववशी स्वाहा भास्कराय विद्महे महादेवराय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयात् स्वाहा ॐ दत्तिञ्जातवे सन्देवं महन्ति नमः श्री विश्वाय सूर्यं स्वाहा चित्रं दिवो विभानक्षत्राणि दिक्तुभिः सूराय विश्वक्षसे स्वाहा अदृश्यमस्य केतवो विरस्पयोजनात् विश्वमाभाजिरोजनं स्वाहा प्रत्यङ्गयमानांश प्रत्यङ्गदेशमानुषान् प्रत्यङ्गविश्वंसदुषे स्वाहा येनापावकक्षुषाभरन्यन्दनानु पौर्णवस्य स्वाहा विद्यामे शरणस्वाहा अग्भिः पश्चिन्नन्मान् सूर्यस्वाहा हरिदोरथेवहन्तदेव सूर्य सूर्यस्केदं विलक्षण स्वाहा अयुक्त सप्तसञ्जवस्तु रोदस्य नत्याः ताभिर्यात सुयुक्त स्वाहा उद्भयं नवस्परिज्योतिष्पश्यन् औत्तारं देवन्दे वत्रासूर्यमगं मध्योत्तमं स्वाहा उद्यन् मध्यविक्रमः आरोहमुत्तरादिवं रुद्रोगं मम सूर्यहरिमानं जात स्वाहा शुकेषु मे हरिमानं रोगनागादद्भति अधो हरिद्रवेषु मे हरिमानं दद्भति स्वाहा उदगादयमादित्यो विश्वेन सहसा सह शिशन्तं मह्यौ रन्धयन्मो अहन्तुजयरथं स्वाहा चित्रं देवानामुदागादनीकं चक्षुर्विद्मस्सौरस्काग्नेः आप्नाद्या वा पृथिवी अन्तरिक्षौ सूर्य आत्मा जगतस्तस्तुजस्य स्वाहा सूर्यो देवी विष्णुप्रोजमानां मर्योनयोषा मभ्ये पश्चात् यत्कानलो देवयन्तो युगानिर्गन्धते प्रतिभद्राय भद्रं स्वाहा भद्राश्वाहृतः सूर्यस्कृत्वा नमस्यन्तो दिवा पृष्ठमस्तः परद्या वा पृथिवीं सद्य स्वाहा अभीभात्मसोऽध्यजायत ततो रात्रिजागतः समुद्रो नमः स्वाहा समुद्रादर्णवादसर्वसर्वनागिला अहोरात्राणविदद्विश्वस्य विदोमही स्वाहा स्विदाभ्रस्तात् स्विदोत्तरात्तात् स्विदाधरात्तात् सविदानस्व सर्वदादिं सुविदानो रासवान् दीर्घमान् स्वाहा भास्कराय विद्महे महन्तकराय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयात् स्वाहा अय्यो इब्बंदी लेदु तानु पास ओम उदज्जन्यातवे देवं महन्ति केतवाः विषे विश्वाय सूर्यं स्वाहा जागरो विधानक्षत्राणि दिक्तुभिः सूराय विश्वक्षसे स्वाहा अदृष्टमस्य केतवो विरस्पयोजनात्तनु धान्तो अग्रयो विधा स्वाहा तरणर्विश्वदर्शनो ज्योतिष्कृतस्य सूर्य विश्वमाभाजिरोधनं स्वाहा प्रत्यङ्गदेवानां प्रत्यङ्गदेशमानुषां प्रत्यङ्गविष्णुर्दृशे स्वाहा येनापावलक्षिताभरण्यं तन्दरामनु अम्बरवस्य स्वाहा विद्यालये भक्तभिः पश्यन्निर्माण सूर्य स्वाहा सप्तत्वाः
हरिदोर्धेवहन्देव सूर्य सोरिष्केरं दक्षिण स्वाहा अयुक्त सप्तसन्धवस्सूरोरधस्य अप्याः आहिर्याद सुरिक्तः स्वाहा उद्धगन्तं सस्परज्यो दुष्पश्यन् उत्तरम् देवं देवत्रासु यमगं मध्योदुत्तमं स्वाहा सूर्यनद्यमित्रमः आरुहं उत्तरादिमम् रुद्रोगं सूर्य हरिमानन्दराज स्वाहा शुके शुमे हरिमानं रोपणागारदत्पति अघोः द्रवेषु मे हरिमाणौ तिरुत्तस्वाहा सूर्यादित्यो विश्वे न सहसा सह विशन्तं मत्यो रन्धयन्मो चित्रं देवानामुदागादनी गम्भीर्मित्रस्तमनस्काते आप्राज्या वा पृथिवी अन्तरिक्षो सूर्य आत्मानगतस्तस्तुजस्य स्वाहा सूर्यो देवी वसु संरोचमानामयोरयोषाभ्ये द्रष्टात् प्राणो देवयन्तो जुगान्विदन्मते प्रति भद्राय भद्रौ स्वाहा भद्राश्वाः सूर्यस्य चित्रा एतद्वा नमाद्याः नमस्कन्दो दिवा पृष्ठमस्तु प्रत्यावा पृथिवीं सत्यस्वाहा चाभीधात्मदोऽध्ययागता ततो रात्रिजागतः नमस्वाहा समुद्रादर्णवादितर्मत्सरो अजागता अहोरात्राणिधत्विश्वस्य विशुतो मही स्वाहा सविता पश्चादात् सविता पुरस्तात् सवितोत्तरात्तात् सविता धरात्तात् सवितानस्य सर्वदात् सवितानो राजनात् भवान् स्वाहा भास्कराय विद्महे महद्गणाय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयात् स्वाहा ॐ गुरुद्यञ्जातमे देवं वाहन्तिकेतवाः ऋषे विश्वाः जतो स्वाहा अपत्ये वायुवो यथा नक्षत्राय त्यक्तभिः दूराय विश्वलिक्षते स्वाहा अदृश्यमस्य केतवो विरश्मयोजनाम् भागन्तो अग्रजो यथा स्वाहा विश्वमाभादिरोजनो स्वाहा प्रत्यं देवानां विषः प्रत्यं कुलेशमानोषान् प्रत्यं वैकोङ्गदृशे स्वाहा येनाक्षामाभुरण्यन्तञ्जनाम् अनु वम्वर्णपश्यति स्वाहा विद्यामे शरणस्पृत्वाहा विमानो अक्तुभिः वश्यञ्जन्मान्दो यस्वाहा सप्तप्ता हरिदोर्धेवहन्दिरेवदोर्य शोदिष्केरं विलक्षण स्वाहा अयुक्त सप्तसन्ध्युवत्सोरोरभद्गनद्याः ताभिर्यागद्वियुक्तभित्ताः उद्वयन्तमतत्परिज्योतिष्पश्यन्त उत्तारम् एवं देवत्तासूर्यमगम् अज्योतिरुत्तमो स्वाहा पूज्यम् अद्यविक्रमः आरोहन्युत्तरान्दिवम् रुद्रोगम् ममादोर्य हरिमानन्दनाय स्वाहा शुके शुमे हरिमान् रोपणाकादधति अहो हरिद्रवेषो मे हरिमानन्ददधति स्वाहा उदगा देवादित्यो विश्वे नतः प्रातः विहन्तं मह्यं रन्धयन्मो अहं विशते रथौ स्वाहा चित्रं देवानामुदागादली गञ्जक्षुर्मित्रस्य वरुणस्याग्नेः आप्राद्या वा पृथिवी अन्तरिक्षं सूर्य आत्मा जगातस्तत्फुतच्छ स्वाहा सूर्यो देवी वशसंरोचमानान्मर्योर्योषा मध्ये द्रश्चात् यत्प्राणरो देवयन्तो युगाजीवितं वदे प्रतिभद्राय भद्रौ स्वाहा भद्राश्वाः हर्षसूर्यस्य चित्रा एतत्पारमाद्याः सह नमस्यन्तो दिवा पृष्ठमस्तः परित्यावा पृथिवीयं त्रिदशस्य स्वाहा असंच सत्यं चाभेदात्मवदोऽध्यजायिता ततो रात्रिराय समुद्रोऽहं नवः स्वाहा समुद्रादं नवादधिरं वत्सरो अजायत अहोरात्राणि विदधत्विश्वस्य विशुतो वजे स्वाहा सविता पश्चादात् सविता व्यवस्थात् सवितोत्तरात्तात् सविता धरात्तात् सवितास्तु सर्वदात्यन्तवितानो रात्रान् दीर्घमाय स्वाहा भास्कराय विद्महे महद्गणाय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयात् स्वाहा ॐ उदित्यञ्जाते रसं देवं वाहन्तिकेतवाः ऋषे विश्वाय सूर्यो स्वाहा अपत्ये ताजवो यथा नक्षत्राय यक्तुभिः सूराय विश्वलिक्षते स्वाहा अदृश्यमस्य केतवो विभद्मयोजनाम् अनु गानन्तो अग्नयो यथा स्वाहा विश्वमानः
पशे स्वाहा येनापावगदक्षादाभुरण्यं तञ्जनाम् अनो संवर्णपश्यति स्वाहा विज्ञाने शरदस्पुत्राः मिमानो अक्तुभिः पश्यन्मानितोर्य स्वाहा सप्तत्वाः हरितोर्देवहं देवसूर्या शोदिष्केनं विलक्षण स्वाहा अयुक्तसप्तसिन्धो वसुरोरथस्य ताभिर्यागस्वयुक्तभिः स्वाहा स्वयं नमस्पश्यन्तमुत्तारम् एवं देवत्रादूर्यमगन् मज्योतिरुत्तमो स्वाहा उद्यन्नद्यविक्रमः आरोहन्नकारान्तिवो रुद्रोगं मम सूर्यः हिमाञ्जनाय स्वाहा शुके हरिमानं रोपणागात् तद्भति अभो हरिद्रमेजो मे हरिमानं जिदद्भति स्वाहा उदगादयमादित्यो विश्वे ततः तातः गृहन्तं मह्यं रन्धयन्वो अहं विशते रथमो स्वाहा चित्रं देवानामुदागादली कञ्जक्षरुद्रस्य वरुणस्याग्नेः आप्राज्यावार्धिवी अन्तरिक्षमुदूर्य आत्मा जगातस्तस्थुतस्य स्वाहा सूर्यो देवी मुषसंरोचमानां वर्योरयोजा मध्ये पश्चात् यत्राणरो देवयन्द्रो युगानि वितन्वते प्रतिभद्राय भद्रो स्वाहा भद्राश्वा हरितसूर्यस्य चित्रा एतत्वा अनुवाद्यावः नमस्यन्तो दिवः पृष्ठमस्तः परिद्यावाद्भिवीजन्ति सद्यः स्वाहा अपञ्च सत्यं चाभिर्भ्रान्तवसो गिरिजायत ततो रात्रिरजायत समुद्रो नवः स्वाहा समुद्रादर्नवादधिसंवत्सरो अजायत अहोरात्राणि विदधत्कर्कमिषदावधि स्वाहा सविता पुरस्तात् सवितोपरात्तात् सविताधरात्तात् सवितानस्तमतु धर्मदात् सवितानो रात्रान् दीर्घमायुः स्वाहा भास्कराय विद्महे महद्यदिकराय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयात् स्वाहा ॐ उदत्यं जातवेदसं देवं वाहन्ति केतवाः विषय विश्वाय सूर्यो स्वाहा अपत्येतायो यथा नक्षत्राय यक्तुभिः सूराय विश्वनक्षत्रे स्वाहा अदृश्यमस्य केतवोऽपि रत्मयोजनाम् अनो घातन्तो अग्नयो यथा स्वाहा शरणर्विश्वदर्शदाब्जो दुष्कलादिदूर्या विश्वमाभातिरोचनो स्वाहा प्रत्यं देवानां विजप्रत्यङ्गुदेशमानोषाल प्रत्यं विश्वं तद्विषे स्वाहा येनापावगदक्षादाभुरण्यं तञ्जनाम् अनो त्वं वर्णपश्यति स्वाहा विज्ञाने शरदस्पृक्वाः मिमानो अक्तुभिः पश्यन्जन्मानि सूर्य स्वाहा सप्तत्वाः हरितोर्देवहं देवसूर्य ज्योतिष्केलं विलक्षण स्वाहा अयुक्तभक्तसिन्धुवस्सुरोरथस्य नव्याः आभिर्याजस्वयुक्तभिः स्वाहा उद्वयं नवदत्तरिज्योतिष्पश्यन्त उत्तारम् एवं देवत्रादूर्यमगन् मज्योतिरुत्तमो स्वाहा उद्यन्मध्यमित्रमः आरोहन्नत्तारान्तिमम् रुद्रोगं मम सूर्य हरिमानं जनादय स्वाहा शुके हरिमानं रोपणागात् तद्भति अथो हरिद्रमेषु मे हरिमानं जिदद्भति स्वाहा उदगादित्यो विश्वे ततः तातः विशन्तं मह्यं रन्धयन्वो अहं विशते रथमो स्वाहा चित्रं देवानामुदागादली कञ्जक्षरुद्रस्य वरुणस्याग्नेः आप्राज्यावार्पृथिवी अन्तरिक्षं सूर्य आत्मा जगातस्तस्थुतस्य स्वाहा सूर्यो देवी मुषसंरोचमानां वर्योनयोषा मध्ये पश्चात् यत्राणरो देवयन्तो युगानि वितन्वते प्रतिभद्राय भद्रो स्वाहा भद्राश्वा हरितसूर्यस्य चित्रा एतत्वा अनुमाद्यासः नमस्यन्तो दिवः पृष्ठवस्तुः परिद्यावा पृथिवीयं सद्यः स्वाहा
च सत्यं जाभेत्थात्तमसोऽध्यजायत ततो रात्रिरजायत समुद्रो अर्णव स्वाहा समुद्रादर्णवादधिसंवत्सरो अजायत अहोरात्राणि निरधत्तत्तत्कमिषतो वशी स्वाहा सविता पश्चातात् सविता पुरस्तात् सवितोत्तरात्तात् सविता धरात्तात् सवितानस्सवत सर्वदातिं सवितानो रातदान् दीर्घाय स्वाहा भास्कराय विद्महे महद्दितिकराय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयात् स्वाहा ॐ सत्यं जातवेदसं देवं वहन्ति केतवः विश्वाय सूर्यं स्वाहा अपद्ये दानवो यथा नक्षत्राणि युक्तिभिः सूराय विश्वदक्षुरे स्वाहा अदर्शवस्य केतवो विमश्च योजनात्मनो राजन्तो अग्नयो यथा स्वाहा तरुणर्विश्वदर्शदो ज्योतिष्वदर्सूर्य विश्वमाभाधिरोचनो स्वाहा प्रत्यं देवानां विषप्रत्यं मुदे यमानोषा प्रत्यं विश्वं सदर्श्यते स्वाहा वेनावापवदक्षरपर्यं दौर्यनाम् अनो वम्बर्णपश्यते स्वाहा विद्यामे शरदस्तुष्टा आनो अग्निभिः पश्यन्निर्माणसो यस्वाहा सौतल्पा हरितोरथेवहन् देवसूर्य सोदिष्के रम्यरक्षणं स्वाहा अयुक्त सप्तसिद्धोरस्तो रोमधस्य अत्याः ताभिर्याजस्वयुक्तिभिः स्वाहा उद्भयं तमहस्तरिज्योतिष्पश्यं तौत्तारं देवं देवत्रासो यमनं मध्यो देवोत्तमो स्वाहा उद्यन्नद्यमित्रमः आरोहन्नतरात्रमो रुद्रागं ममा सूर्या हरिवानं जनादय स्वाहा सुखे सुमे हरिवानं रोभनाकाः सुतत्मदे अथो हरिद्रवेषु मे हरिवानद्वितत्वति स्वाहा उदगादयमादत्यो विश्वे रसहानादः द्विषन्तमख्यो रन्धयन्वान्त्वशते रथो स्वाहा चित्रं देवाकामदाकादरीकं चक्षुर्मित्रस्य वरो यस्याग्नेः आप्राद्यवा पृथिवी अन्तरिक्षं सूर्य आत्मा जगातस्तस्थुतश्च स्वाहा सूर्यो देवी भूसुन्द्रानुमानो पश्चात् यत्रानरो देवयन्तो जगाने विदर्भते प्रतिभद्राय भद्रौ स्वाहा चित्रं देवानामुदाकादरीकं चक्षुर्मित्रस्य वरुणस्याग्नेः आप्राद्यवा पृथिवी अन्तरिक्षं सूर्य आत्मा जगतस्तस्थुतश्च स्वाहा अहं च सत्यं जाभेत्थात्तमसोऽध्यजायत ततो रात्रिरजायत ततः समुद्रो स्वाहा समुद्रादर्णवादसंवत्सरो अजायत अहोरात्राणि विदधत्तस्तु स्वाहा सविता पश्चातात् सविता पुरस्तात् सवितोत्तरात्तात् सविता धरात्तात् सवितानस्सवत सर्वदातिं सवितानो रातदान् दीर्घमाय स्वाहा भास्कराय विद्महे महद्दितिकराय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयात् स्वाहा ॐ दत्यं जातवेदसं देवं वहन्ति केतवः विश्वाय सूर्यं स्वाहा अपद्ये दानवो यथा नक्षत्राणि युक्तिभिः सूराय विश्वचक्षुषे स्वाहा अदृश्यमस्य केतवो विमश्न योजना अनो राजन्तो अग्नयो यथा स्वाहा तरुणर्विश्वदर्शदो ज्योतिष्वदर्सूर्य विश्वमाभाधिरोचनो स्वाहा प्रत्यं देवानां विषप्रत्यं गुजेः शिवालोषानं प्रत्यं विश्वं प्रदुष्यते स्वाहा वम्बर्णपश्यते स्वाहा विद्यामे चतुर्स्कृता अहमानमच्युरेः पश्यन्जन्मानसो यस्वाहा सप्तत्वा हरितोरथेवहं देवसूर्य सोदिष्के रम्यरक्षणं स्वाहा अयुक्त सप्तसिद्धवत्सोरोधस्य अत्याः ताभिर्याजस्वयुक्तिभिः स्वाहा उद्भयो तमसस्वरसस्यं तद्यो देवतारं देवं देवत्रासूर्यमगन् मध्यो देवो स्वाहा उदत्रं योग्यं नाद्यमित्रमः आरोहन्
मे हरिवाणो रोपणाकाः सुतत्पदे अथाः नित्रमेषो मे हरिवाणं जलत्पदस्काः उदकादेवारत्या विश्वे रथादातः निरन्तं प्रज्ञो आदन्धयन्मोहं विशते रथमो स्वाहा चित्रं देवानामदागादरे एकं प्रक्षरमित्रस्वरोणस्याग्ने आक्रान्त्यापृथिवी अन्तरिक्षमदोर्य आत्मादिगादस्तस्तुतश्च स्वाहा सूर्यो देवी पुनसम्प्रोचमानः अग्नेः पश्चादो यद्गानरो देवयन्तो जगानि विदन्वते प्रतिभद्राय भद्रं स्वाहा भद्रा स्वाहा सूर्यस्यतानवाद्याः नमस्यन्तो दिवा पृष्ठमस्तपरित्यावाः सन्ध्य स्वाहा सन्ध्याभे भातवदोद्धरायता ततो रात्रविराजसमुद्रो नव स्वाहा समुद्रासन् नवादशलं वत्सरोवजायत अहोरात्राणि विदधर्षस्य विदयवरे स्वाहा सविताश्चात् सविता पुरस्तात् सवितोत्तरात्तात् सविताधरात्तात् सवितारस्य वद सर्वदा दुर्गविधानो राजदान् दीर्घमाय स्वाहा भास्कराय विद्महे महद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयात् स्वाहा ॐ दत्तं जातवेदं देवं माहत्विकेतवाः ऋषे विश्वाय सूर्यं स्वाहा अपश्येतानमो यथा नक्षत्राय युक्तिवेः दूराय विश्वदक्षते स्वाहा अदृश्यमस्य केतवो ब्रह्मणो ब्रह्मन्तो अग्नयो यथा स्वाहा विश्वमाभातिनो धनो स्वाहा प्रत्यं देवानां विषप्रत्यं मुदेशमानोषा प्रत्यं विश्वं नदरुषदे स्वाहा जनात्मनां पम्परुणमस्य स्वाहा विद्यामे शरदस्कृता धर्माणो अक्तोभिः पश्यन्मानसो यस्वाहा देवसूरा सोरिष्केरं विलक्षणः स्वाहा अयुक्त सप्त सिद्ध्यतस्सूरो सत्याः ताभिर्यमस्वरद्भिः स्वाहा उद्भयं नवदस्पर्चुष्पश्यन्तरुत्तारं देवं देवत्रासूर्यमगन् मज्योतिरुत्तमो स्वाहा उद्यन्नत्यमित्रमः आरोहं नृतरान्यमो उद्रोगं ममासूर्याः विमानं चरारय स्वाहा शुभे शुभे हरिवाणो रोपणाकाः सुतत्पदे अहोरात्रवेदो मे हरिवाणं जलत्पद स्वाहा उदकादयमादित्यो विश्वे सहस्रादः निरन्तं मज्ञो रन्धयन्तो अहं विगते रथं स्वाहा चित्रं देवानामुदागादने चक्षुर्मित्रस्य वरुणस्याग्नेः आत्माद्यावापृथिवी अन्तरिक्षं सूर्यात्मादगादस्तस्तुतश्च स्वाहा सूर्यो देवी मध्ये च पश्चात् यत्रानरो देवयन्तो जगाने विदन्वते प्रतिभद्राय भद्रो स्वाहा अतन्त्र सत्यं चाभेत्थात्तवसोऽध्यरायत ततो रात्रिराय ततः नव स्वाहा समुद्रावर्णवादति संवत्सरो जायत अहोरात्राणि विदधत्वस्य विदधवरे स्वाहा सविता पश्चात् सविता पुरस्तात् सवितोत्तरात्तात् सविताधरात्तात् सवितारस्वत सर्वदा सवितानो रासदा दीर्घमाय स्वाहा भास्कराय विद्महे महद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयात् स्वाहा ओम दुर्गम जातवे संध्यं वहन्ति वेदवः ऋषि विश्वाय सूर्यं स्वाहा अपत्यदायो कालचक्राय दित्विः सूराय विश्वलक्षसे स्वाहा अदृश्यमस्य वेदवो विरस्मयो जनां तनु राजन्दो अग्नयो स्वाहा
प्रत्यं देवानां विषः प्रत्यं कुदेशिमानुषान् प्रत्यं विश्वं तत्क्षे स्वाहा येनापावगजक्षसाभुरञ्जन् तञ्जनाङ्कनु संवर्णपश्यक स्वाहा तृतीयामे सदृशपुष्पहामिमानो अक्तिभिः पश्यञ्जन्मान् सूर्य स्वाहा सप्तत्वाहरिदेवहन्ति देवसूर्या दोरिष्के संरक्षण स्वाहा सत्सुद्धिवस्तुरोधस्य अत्रियः ताभिर्यास्मिल्किभिस्वाहा उदुत्किं जातमेदसन्ध्यं वहन्ति येतवः उद्वयं तस्परिज्योतिष्पश्यन्तवत्तरं देवन्ते वक्त्रासु जगनं मध्योतिरुत्तमं स्वाहा उद्यनद्यमित्रमः आरोहन्नत्रादिवं रुद्रगं सूर्यहरिवान्दरास्य स्वाहा शुमे हरिवान् रोपरागाल्पसि अथो महाद्रवेशमे हरिवान् स्वाहा उदगाद्यमार्गविश्वेन सहसाधः तदन्तमर्क्यं रन्धयत्वम् अहं ऋचेरसमस्वाहा तत्रं देवानामुदगादनीकं चक्षुर्मित्रशिवणस्याग्नेः आप्राद्यावार्धिवी अन्तरिक्षं सूर्य आत्माजगलस्सस्पृशस्य स्वाहा सूर्यो देवी सुरोजमामृयोनयोषामभ्येति पश्चात् यत्रानो देवजन्तो युगानि तन्मति प्रतिभद्राय भद्रं स्वाहा भद्राश्वाहरिसूर्यश्रित्राय दत्वानुवाद्याः दिवा पुष्पमस्तु परिद्यावार्धिवीयं स्वाहा चाभीर्भातवसोऽभ्यजायत ततो रात्रिर्याजतस्समुद्रो नमस्वाहा पुनरादं नवाजतमस्तरोजायत अहोरात्राणि तस्मिन् सूर्याचन्द्रमसो धाताधातुमसो प्रयतो तन्नो आदित्यः प्रचोदयात् स्वाहा देवं वहन्ति केतवः ऋषे विश्वासूर्यं स्वाहा अपत्येदायो नक्षत्रायं यद्भिः सूर्याय विश्वलक्षते स्वाहा अदृश्यमस्य केतवो विरश्मयोजनां तनो भ्राजन्तो अग्नयो यथा स्वाहा तरणविश्वदशसूर्य विश्वमाभासोजनं स्वाहा प्रत्यं देवानां विषः प्रत्यं देशमानुषान् प्रत्यं विश्वं सदृशे स्वाहा येनावावगजक्षसाभिरञ्जनां तनो संवर्णपश्य स्वाहा विद्यामे श्रीसुभामिमानमद्भिः स्वाहा सप्तत्वाहरिदेवहन्ति देवसूर्या सोदिष्के संरक्षण स्वाहा अयुक्तसत्त्वसिद्धिवस्तुरोधस्य नद्यः ताभिर्यास्मिल्किभिः स्वाहा उद्वयन्तमस्मरज्योतिष्पश्यन्तवत्तरं देवन्ते वक्त्रासोऽजमगन् मध्योतिरुत्तमं स्वाहा उद्यन्नद्यमित्रमः आरोहन्नत्रादिवं रुद्रोगं सूर्यहरिमानञ्जनाः स्वाहा शुके शुमे हरिमानं रोपरागादतन्धले अथो हाद्रवेशमे हरिमानदन्तः स्वाहा उदगाद्यमाद्विश्वेन सहसाधः रन्तमर्क्यं रन्धयन्मो अहं ऋचेरसमं स्वाहा तत्र देवानामुदगादनीकं चक्षुर्मित्रशिवणस्याग्नेः आप्राद्यावार्धिवी अन्तरिक्षं सूर्य आत्माजगलस्सस्पृशस्य स्वाहा सूर्यो देवी समुद्रोजमामृयोषामभ्येति पश्चात् देवयन्तो युगानि तन्मते प्रतिभद्राय भद्रं स्वाहा भद्राश्वाहरिसूर्यस्य निश्चलाय देवानुवाद्याः नमस्यन्तो दिवा पुष्पमस्तु परिद्यावार्धिवी सन्ति स्वाहा चाभीर्भातवसोऽभ्यजायत ततो रात्रिर्याजतस्समुद्रो नमस्वाहा समुद्रादर्नवाद्युषं तत्सरोजायत अहोरात्राणि विदत्तिस्मिश्रुतं स्वाहा सविता पश्चातात् सविता पुरस्तात् सवितोत्तरात्तात् सविताधरात्तात् सवितास्मधर्मतात् सवितामोदात्तात् दीर्घमायु स्वाहा भास्कराय विद्महे महान्तिकराय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयात् स्वाहा देवं वहन्ति केतवः ऋषे विश्वाय सूर्यं स्वाहा अवत्येदायो धारक्षत्रान्तिग्रहे सूराय सुरक्षते स्वाहा अदृश्यमस्य केतवो विरश्मयोजनां तनो भ्राजन्तो अग्नयो यथा स्वाहा सूर्य विश्वमाभातिरोचनं स्वाहा प्रत्यं देवानां
प्रत्यङ्गदेशमानुषां प्रत्यङ्गविश्वं सर्वदृशे स्वाहा येनावरक्षसाभरणचन्द्रनामनो कंवर्णपश्यति स्वाहा क्रियामे शरदस्वहामिवाप्तभिः पश्यन्जन्मान् सूर्यस्वाहा सप्तत्वाहरदेवान्दिदेवसोया शोदिष्के संविदक्षणस्वाहा अयुक्तसप्तसिन्धवस्सूरोधस्य नप्यः ताहरण्याय सूर्यस्वाहा उद्भयं नमः परिज्योतिष्यस्मिन् नमः एवं देवे भद्रासूर्यमगं मध्योदृतमो स्वाहा उस्य मध्यमित्रमहान्तरान्वं रुद्रागं सूर्य हरिवाञ्चनामि स्वाहा शुकेशमे हरिवाणं दुरपरागानन्दति अथोभारतवेशमे हरिवाणन्दति स्वाहा उदगादिमादित्योष्णे नमः स्वयं नमस्यो रन्धयन्वो अहं कृते नमः स्वाहा चतुर्देवानामगाजननी संचक्षुर्मित्रसुरस्याग्ने आप्राज्यावा पृथिवी अन्तरिक्षं सूर्य आत्मानिरस्तस्वाहा सूर्यो देवे सर्वोर्माहार्योषामध्ये पश्चात् यत्रानो देवलिङ्गो गायन्ते प्रतिभद्राय भद्रो स्वाहा यथातमसोरिभयागता ततो रात्रिविजागृतसमुद्रोर्नवस्वाहा समुद्रादर्नवादुसरोजागता अहोरात्राणिस्पृष्टस्वाहा विदापश्चादाः विदोत्तरात्ताः विदाधरात्ताः विदाभद्राः स्वाहा भास्कराय विद्महे महान्तकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात् स्वाहा सप्ततुलगाय विद्महे सहस्रकिरणाय धीमहि तन्नः सूर्यः प्रचोदयात् स्वाहा सूर्यादित्योऽप्रभामात्यक्षरम् अधुक्षरं चिदत्रसं सत्यं वै तत्र समाभोज्यो वेदसौमनं ब्रह्म भूर्भुवस्वरों स्वाहा Gustaha, Saraswati Gustaha, Deva Samitapka Savi. Swa, Saraswati Swa, Deva Savita Prasuva. Om. Sino, Samita. Om Udatyam Jatame Vedasam Devam Vahante Ketava. Om Udatyam Jatame Vedasam Devam Vahante Ketava. Vishe Vishwaya Suryam Swaha. Apatyetayo Yatha Nakshatrayam Yaktumihi. Suraya Vishwadakshate Swaha. Adushyamassa Ketavo Vinashvayodanamano Radando Aknayo Yatha Swaha. Savanarvar Vishwadarvar Vedodyo Dashvatati Surya Vishwamabhadharo Jamo Swaha. Pratyam Devanam Visha Pratyam Devanusha Pratyam Vishwam Sadurushe Swaha. Janamano Ambarnavasya Swaha. Isyame Nirusrupagamano Akubhihi Pashyam Janmadho Yasvaha Taptapah Hridoya Devandeva Surya Sodishke Ramyakshanasaha Ayukta Sapta Sindhavasva Rodasyakyanaha Abhirvadabhivasade Svaha Udvayam Namadasparicchoduspasyan Avutaram Devande Latrado Yamadam Majyode Uttamo Svaha Udatyam Udyam Nadyamitramaha Arohan Nattarandevam Udragamama Surya Harivanam Janadaya Svaha Sukerume Harivanam Robhanaga Adadabhade Adaharitraverume Harivanam Dadabhade Svaha Udagadhyama Vidya Vishwe Navahadavaha Idam Dhammakyam Dandayamma Ahambhijaderatham Svaha Sitram Devana Mudagadani Udyasarva Mitra Sivarodasyagne
आद्यावा पृथिवी अंतरिक्षं सूर्य आत्मा जगतस्तस्ततश्च स्वाहा सूर्यो देवे मुखसंरोजमानाम्पर्योनयोषा मभ्येति पश्चात् यत्र नरो देवयज्ञो युगानि विदन्वरे प्रतिभद्राय भद्रं स्वाहा अतर्क्य सत्यञ्चाभिभ्रातवसोऽध्यरायत ततो आत्ररायतस्य पुत्रोदं नमः स्वाहा समुद्रादं नवादति संवत्सरोरायत अहोरात्राणि विदधत्वस्तस्य विदधो बले स्वाहा सविता पश्चादात् सविता पुरस्तात् सवितोत्तरात्तात् सविता धरात्तात् सवितारस्य सर्वदानं सवितानो राजदां दीर्घमाय स्वाहा स्यास्कराय विद्महे महत्तजगराय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्त्वञ्जातवेदसं देवमहन्तकेतवाः ऋषे विश्वाय सूर्यं स्वाहा अपत्ये दानवो यथा नक्षत्राणि चित्तुभिः दूराय विश्वदक्षसे स्वाहा अदृश्यवस्य केतभौमिनस्व योजमान्नो वायन्तो अग्नयो यथा स्वाहा सूर्य विश्वमाभादरो जनमो स्वाहा प्रत्यं देवानां विष प्रत्यं जमानोषा प्रत्यं विश्वं तदुषे स्वाहा येनामस्य स्वाहा विद्यामे स्मृतानामानस्तुभिः पश्यन्मानसूर्य स्वाहा सप्तत्वा हरितोगदेव सूर्य सोनिष्के स्वाहा अयुक्त सप्तविंशतस्सो रोमसनाभ्याः देवं देवत्रासु यमकं मज्जोतिर्तमो स्वाहा सत्यं ब्रह्मः आहरन्नुतरान्तिमं ब्रह्ममा सूर्याः हिमानं जनालय स्वाहा सुखेर्मे हरिमानं रोपनाकाः अवाहारद्रवेणो मे हरिमानं ददत्वज स्वाहा सुरगाधरिमादित्या विश्वे रथालाभः विरन्दमज्ञो रन्धयन्माहं विजले रथं स्वाहा शुत्रं देवानां प्रदानादने कक्षर्मित्रस्यवानिच्छाव्येः आकार्यवान् देवे अन्तरिक्षं सूर्य आत्मा जगादस्तत्ततश्च स्वाहा सूर्यो देवे संकोचमानः मध्ये यत्र नरो देवयज्ञो युगानि विदन्वते प्रतिभद्राय भद्रो स्वाहा अथर्य सत्यं चाभिर्धातवदोऽध्यजायत ततो रात्रराजसमुद्रोदर्नः स्वाहा समुद्रादर्न अवादति संवत्सरोऽजायत अहोरात्राणि विदधत्वस्तस्य विदधे स्वाहा सविता पश्चादात् सविता पुरस्तात् सवितोत्तरात्तात् सविता धरात्तात् सवितानस्तवतु सर्वदा दन्तविदानो राजदां दीर्घमाय स्वाहा भास्कराय विद्महे महत्तजगराय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयात् स्वाहा ॐ सत्यं जातवेदसं देवं महन्त्रिकेतवाः श्रीविश्वाय सूर्यं स्वाहा अपत्ये दानवो यथा नक्षत्राणि चित्तुभिः सूर्याय विश्वदर्शने स्वाहा अदृश्यवस्य केतवो विस्मयोजमान्नो अर्थयो यथा स्वाहा सूर्य विश्वमाभादरो धनो स्वाहा प्रत्यं देवानां विष प्रत्यं जमानोषाः प्रत्यं विश्वं तदुषये स्वाहा येनावामुदिक्षोदावरिञ्जनान् संवरणमस्य स्वाहा विद्यामे सृजस्मृतानाक्तिभिः पश्यन्यन्मारुसूर्य स्वाहा सप्तत्वा हरितोषदेव सूर्य ज्योतिष्के संविलक्षणं स्वाहा अयुक्त सप्तसिंहवत्सो राजविद्यात्मनाः ताभिर्यदा सुतपुत्रे स्वाहा उद्भयं तव सप्तनक्षत्रं देवं देवत्रासो यमकं मज्जोतिर्तमो स्वाहा ओद्यन्नद्यमित्रमः आरोहणं रुद्राणं मम सूर्याः विमानं जनादय स्वाहा शुभेर्मे हरिमानो रोभणाकाः ददत्पति अथो हरिद्रवेणो मे हरिमानं ददत्पति स्वाहा उदगा
विरन्दमज्ञो रन्दयन्मोहन्दजलेर्भं स्वाहा शुत्रं देवानामदागालने पञ्चक्षरस्वरोणस्याज्ञे आप्राज्यावदवीरन्तरिक्षं सूर्य आत्मानस्तत्तुतस्तस्वाहा सूर्याः देवे पुरुषंरोचमानाः परियोजनादमध्ये पश्चात् यत्राणराने वयन्तो जनाने विसम्पदे प्रतिभद्राय भद्रं स्वाहा अतत्र सत्यस्याभिः खात्तवदोऽध्यरायता ततो रात्रविरात् नमस्वाहा समुद्रादर्णवादसंवत्सरोऽजायता अहोरात्राय विदरस्कृत्य वशरोमये स्वाहा सविता पश्चातात् सविता पुरस्तात् सवितोत्तरात्तात् सविता धरात्तात् सवितानः समतु सर्वदा सवितानाराधनाय प्रणमाय स्वाहा भास्कराय विद्महे महद्दिनकराय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयात् स्वाहा ॐ गृणसूर्य आदित्यों स्वाहा ॐ गृणसूर्य ॐ गृणसूर्य आदित्यों स्वाहा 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 ॐ भास्कराय विद्महे महद्दिनकराय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयात् स्वाहा हरेण अन्योन्यब्राह्मणसहायेन महासौरभावनेन भगवान् सर्वात्मिका सुप्रीता सुप्रसन्ना वरदा भवतु विघ्नेश्वर स्वामी देवता सुप्रीता सुप्रसन्ना वरदा भवतु अन्योन्य ब्राह्मण सहायेन द्वितीय दिवसे महासौरः हवनाङ्गत्वेन अरुणहवनाख्यं कर्म कारिष्ये ॐ भद्रं कर्णे विष्णुयावदेवाः भद्रं दक्षेणाक्षरभिदत्ताः श्रीरङ्गे दुष्टवाङ्गस्तनोभिः विदेव देवहिनयदाय स्वाहा तस्य न इन्द्रवृद्धश्रवाः तस्य न पूजा विश्ववेदाः तस्य रत्ताक्षरिष्टनेमिः तस्य न बृहद्वदत्सराज स्वाहा आपमावामवस्तन्वाः अस्मादस्मादुदोमदः अद्यद्वाजस्वरोर्यश्च सहजन्दस्य रथया स्वाहा वायुपुष्पविष्णुवदिरः हरिश्चात्मानोत्रः देवेभ्यवदुर्वदीः पुत्रवद्वाजमे सुता स्वाहा महधूमः हस्तः देवेभ्यवद्विषुवदीः पुत्रवद्वाजमे सुता सृष्टिमहारक्षः सृष्टिमहारकम् अभाघ्रामपुरावत्यम् अपदेवीर्लोहिता स्वाहा भद्रं देवीर्देदाकृष्ट भुवनं देवसोपरीः आदित्याङ्गतं देवीं योजनोत्तमदेशत स्वाहा शिवानश्रुतमा भवन्तो दिव्याः भवोषधयः पुण्येकादनस्पति आदेव्यामसत्रः स्वाहा हृदः प्रत्यक्षमैकज्ञम् अनुमानश्चतुष्टयम् एतेनादित्यमण्डलम् सर्वे विजास्यते स्वाहा सूर्यामरे जनानन्दे भवनादि सस्यापाकविशेषेण भवनकालविशेषणं स्वाहा नदीभं प्रभवात् काचिदो अक्षय्यास्यन्विवेक काननचोभिसमायन्ते सोरस्वतेन वर्धते स्वाहा योनन्तानासमुत्थानाः कालाः संवत्सरङ्गश्रिवाः अमृतश्रमः सर्वे स्वाहा सर्वे समाविष्टः पूर्वसन्नवस्थले अधिसंवत्सरं यज्ञातं तदेव लक्षणे स्वाहा अनुभिष्टमहद्भिष्ट समारोढः प्रदुष्यते संवत्सर प्रत्यक्षेण आदिसत्त्वं प्रदुष्यते स्वाहा अटलो विग्रहपिण्डः एतत्वर्णलक्षणं यत्र एतदुपदुष्यते सहस्रं प्रणीयते स्वाहा एकको हि योगानां मुखे वृक्षं तत्तलक्षणम् अभियस्सत्तेन्द्रियाणि कल्पितत्वे वदिष्यते स्वाहा शुक्लङ्के संवत्सरस्य दक्षिणवामयोः पार्श्वयोः
तस्यैषाभवति स्वाहा शुक्रन्ते अन्यच्च ददन्ते अन्यद्विषरूपे अहमेकोविलासि विश्वाहि मायावति स्वभावः भद्राते पूषं गहनातरस्तु स्वाहा नात्रभुवनो अभूषा अमशवः आदित्य संवत्सर एतद्वै संवत्सरस्य प्रियतमो रोमो योऽस्य महारत्नवत्समानः भवति इदं पुण्यं करुष्वेति तमाहरणं नद्यात् स्वाहा साकञ्जानागो सप्ततमाहुरे गजो प्रगत्यमानशयो देवराजते श्रीशामिष्टानि विहिरादिधावजः सात्रेरेण देवकृतानिरूपजः पूर्णमर्या अनितिनः तथा तथायमप्रवीरु जहानो अस्मदेशरे स्वाहा यस्यत्यादशकृतोक्षकायो ततस्य भाष्यति भागो हस्ति यदेवो नृणात्यलकतो नृणोति स्वाहा अहि प्रवेदततस्यमथाविदे आदुरतराय नृत्यमानः विरणादाविदावः तस्य शत्रुमुषकाभङ्गाः शुक्रमुषोदराश्रिभौ सारागवस्त्रै कवदक्षः वसन्तोपविस्तः संवत्सरस्य विदुः ऐषकस्य नमस्मृतः स्वाहा अमोनादयतयत्यज्ञात् अमोघुष्टवनिरक्षतः एतावादप्रयुज्यन्ते यत्रैतमुपविश्यते स्वाहा एतदेव विजानीयात् प्रमाणकालवर्जये विशेषणत्ववक्ष्याः अदोणान्तन्निबोधतः स्वाहा शुक्रमाधारुद्रगणः ग्रीष्माणावक्तदेवः ऋजः पृथिवेनो सर्वा ज्योतिषात्तदिक्षेतः स्वाहा विश्वकल्पाणि वादाकुंसि आदित्यानां निबोधत संवत्सरेण कर्मफलं वर्षाभिर्ददातु स्वाहा अदुःखदुःखदक्षनिधना पकामी वै वदुष्यते एतेनान्यथयन्निव गुरुदक्षैव दृश्यते स्वाहा रामयते ज्वलतश्चैव काम्यतश्चातिरक्षति स्वाहा रामै प्रजाभ्यर्गस्यन्ते संवत्सरात्ताभ्यर्गस्यन्ते यात्प्रतिष्ठन्ते संवत्सरेणाप्रतिष्ठन्ते वर्षाभिर्गस्यन्ते स्वाहा अक्षदुःखोक्तितस्यैव विप्रसङ्गे गणेनके आन्ते जात्यनं नास्ति अभुवनान्तन्निबोधत स्वाहा अनगाभानिवासाकोऽसि आदानि निबोधत अन्नमस्मेदमस्मेत अहं गोदे वनप्रदः स्वाहा एतावादप्रयुज्यन्ते शरत्यस्यो वदुष्यते स्वाहा अभिभूनवन्तो विक्रन्त इव आधवन्तो मरुज्जनाः सन्नद्धाः सह वदुर्यः अवप्रस्मैर्वस्तिवर्णैरिव विशिखासकवर्धनः स्वाहा अकृतस्य योत्स्यमानस्य कृतस्य वलोहिनी हेमदेशुषे विद्यात् अक्षयो अनुप्रोदन स्वाहा दुर्भिक्षं देवलोकेषु मनोनामदनगृहे एतावादप्रयुक्तिः वैकिलोयादिशेषे स्वाहा आज्ञपवमानान्वयेक्षता यदि विगामनुष्यन्न तस्यैषाभवति स्वाहा येहमस्वतपसः परतस्सूर्यत्वजः सर्वदप्रदारुणे स्वाहा इंद्राणिवादाकुंसि अश्ववज्रशतघ्निजा विश्वे देवा विप्रहरन्ति अच्चरित्वा सत्यदा स्वाहा हैवदेवो नमत्यः तराजावरणाविभुः नाग्निर्णेन्द्रो नवमानः आदृतस्य न विद्यते स्वाहा दिव्यस्यैकादण्डाग्निः दिव्याम्बराश्रिता श्रीहेयोरूपेण वरुद्व्यावदस्वयं स्वाहा तदिन्द्रगणयत्यज्ञो अब्रह्मण्यतिरक्षते वारहस्पत्यस्य ऋतुक्रतस्य नमः स्वाहा रुद्रस्य वसनराग्निः चिरौद्विदेश सप्तभक्त्यो भवतु तस्माद्यस्सप्तभक्त्येन यज्ञेन यजते रुद्रस्य सेनः प्रतिदधाति हैनगो रुद्रहानगो भवति य एवं वेद स्वाहा रुद्राक्षोदरस्यात् सुजरः प्रदुष्यते हैनगोपन्नवासाकौदे ततक्षः प्रदुष्यते स्वाहा अन्योन्यन्तरहिन्दुस्तातः सदस्रेव लक्षणो रोहितो चतुर्यतिवेद्यः सूर्योदयसुकृतः स्वाहा पङ्करोजलिका पङ्करोजलिजानुका जिजानुकानेऽन्यजलिका अमीवानुकानुकानिति स्वाहा ब्राह्मणाः भवति एवं वेद सर्वसंवत्सरयति सेनानीभिः सह इंद्राय सर्वानामभिवादि प्रत्यक्षः तस्यैषा भवति स्वाहा अवक्रक्षो सुखदेव तिष्ठतो यानः कृष्णो दशभिः सहस्रैः आवर्त
इति स्वाहा एतदेवेन्द्रस्वामज्ञातः असुरान् परिमुष्यते पृथिव्यकोशपति तामन्वत्सहस्रं च एवं विदुषाचार्याः देवासनो अन्योन्यस्मै दृश्यामः यो दृश्यते दृश्यते स्वर्गः लोकात् युगयुगमङ्गलानि सूर्यमङ्गलान्याख्यायिताः अतवोत्थार्षनिर्वचना स्वाहा आनवो प्रातःप्रदरपदङ्गः स्वतरो ज्योतिषीमानविभासः ते अस्मै सर्वे देवमानवन्ति ऊर्जं दहानामस्फुरन्त इति स्वाहा कस्य भोस्फलः फलः मेरुण्डदहाति तस्यैषा भवति स्वाहा यद्देशविकं कस्य परोधनावदो इन्द्रियावत्पुष्कलं चन्द्रभानो यस्मिन् सूर्यार्पिता सप्तसागो तस्मिन् राजानमधिविश्वये स्वाहा हस्ताकर्मकृतदैवो स्वाहा प्राणो देवानीन्द्रियदेवानि सप्तशीर्षज्ञाः प्राणाः सूर्यादित्याचार्याः स्वाहा सूर्यागते पञ्चकर्णावास्यायनः सप्तकर्णश्च प्राक्षिः आनुश्रवकलेनो कश्यपयिते उभौ वेदयिते स्वाहा अवश्यमहमेव सूर्यमण्डलं परिवर्तमानो कार्यप्राणः गच्छन्तमहमेनो एकं च जहतं स्वाहा राजमण्डलमङ्गायते तिष्ठन्नादवन्ति तस्मादहतकृतवाः अमुद्रेतरे तस्मादहतकृतवाः स्वाहा तेषा मेधा भवति सप्तसूर्यादिमण्डलं प्रविशाः दक्षिणावानो हे हस्मे सर्वे कृतवादवन्ति ऊर्ध्वहानामस्फुरन्त इति स्वाहा सूर्यादित्याचार्याः स्वाहा तेषा मेधा भवति स्वाहा सप्तदिशोजाना सूर्याः सप्तहोदारहत्रियः देवादित्याय सप्त हे विद्रोमाभिरक्षण इति स्वाहा सप्तव्यायः विद्धादातोऽङ्गरोति स्वाहा एतदैवावृतातः प्रसूर्यरायाय वैहम्याय स्वाहा तस्यैषा भवति शतकोटनं भूमिः उदस्योः सत्कार्युलिन्द्रः सूर्याः नानालिङ्गानाथो यत्नो स्वाहा अष्टौरविजवसलायते सूर्यमण्डलान्यष्टादवोर्ध्वो तेषा मेधा भवति स्वाहा जत्रं देवानामदगादनेकौ तक्षर्भद्रस्य वर्णस्याग्नेः प्राप्याः पृथिवी अन्तरिक्षं सूर्यः कार्यगतस्तस्वरत्तेजस्वाहा वेदमुद्भण्डविदुते कार्यमोदं मत्सरामितः कालस्तेजं देवरात्रि समासातमश्रिता स्वाहा अर्थनासा मुहूर्ताः निमेषास्त्रविस्तः देवानामोनविजहते वेदोयान्तसम्प्रति स्वाहा कालाप्सुनिमिदन्ते आपत्सूर्ये समाहिताः अभ्राण्यवप्रबध्यन्ते विद्युत्सूर्ये समाहिताः अवर्णेयुमे भूमि यज्ञानो धनोदधे स्वाहा विद्युत्सुरन्त्रान्तराभूतो येनैमे विदुधे शुभे विष्णुना विदुधे भूमि इति वत्सस्य वेदना विरापति देवमतेः भूतो सूर्यवतिदेवनचेतनस्ये ज्योतिषे विष्णुवेदे दातर्थं तवेमभिलो मयोजै स्वाहा इन्द्रविष्णार्पणमाहो कादेत्यक्षं वराजनो एको यद्धारयद्देवः वेदसेनो दसेमुभे स्वाहा अक्षरादिकृच्यते त्रिपदास्तारयद्देवः यद्विष्णारेकमस्तमो स्वाहा अग्नयो वायवश्चैव एतदस्य वराजनो स्वाहा वृक्षादिक्वामरं मृत्यो अवमं मध्यमज्जलो लोकञ्चपञ्चमाभाना एतत्वृक्षामि सम्प्रति स्वाहा अवमाहं परं मृत्यो अवमानं च मध्यमो अग्निरेवामो मृत्योः चन्द्रमाश्च तदुच्यते अनाभोगा परं मृत्यो आहासयन्ति सर्वदा देवसयन्ति यत्र पञ्चमृतोजना स्वाहा ततो मध्यममायन्ति चतुरग्निं च सम्प्रति वृक्षामित्वा भगवतः यत्र याति यते यमः अन्नस्मक्रमणं ब्रूहि इति वेत्ता ततो ग्रहान् स्वाहा अशिवादिता सूर्याः आपार्यखन्ति सर्वदा कौतस्योरन्दते देशो
हस्तन्यस्यन्ते वासवै स्वाहा ते शरीरा प्रपद्यन्ते यथा कन्यस्य कर्मणः अवान्यपादके जातः तत्रदेव योनिजातना स्वाहा अद्यमाना सगर्भभिः आजाना क्रियवैव तपूयन्ते वासवै स्वाहा अभयं प्रत्यञ्जयते तदेवं वेद सतसंवेदनं ब्राह्मणाः दीर्घश्रुतमो भवति तस्य पश्चात् स्वाहा तस्यैषा भवति आयुष्मान् सप्तमाधवाः रोहन्ते गौर्यार्वः दीर्घश्रुतमः इन्द्रस्य कर्मोऽतिरति स्वाहा अस्य पत्तस्य वो भवति तत्सर्वं विरसति सोष्या स्वाहा अतान्येरश्चपुरुषस्य तस्यैषा भवति स्वाहा अन्येन च सुमधाराये अस्मान् विश्वानदेव विलासविद्वान् योऽध्यत्मञ्जोहराणमेणः भूयिष्ठान्तेन मुक्तिर्दिशे वेद स्वाहा अतिष्ठनाथवेदाश्च सहोजातराप्रभुः वैश्वानरो नरयाभाश्च पञ्चनारात्तदुत्तमः अथवा योरेकादशपुरुषस्यैकादशश्रेकस्याः रुद्राजमानाव्यवताराः याश्चवादिकवैद्युराः रजता पुरुषाः श्यामाः कपिलाजलोहिताः ऊर्ध्वावपतन्ताश्च वैद्युरैकेकादशाः नैनं वैद्युरोहिणस्ति यदेवं वेद सहोपादत्यादत्पाराचर्यः मृत्युपथमेवाहं मृत्युवेच्छमिति तत्त्वगावगो हन्ति यदेवं वेद स्वाहा अनन्तर्वगणा स्वाहा स्वानप्राण अङ्गारब्रह्माभिः अस्तत्वहस्तः तुजागर्विश्वावतः ऊर्यवत्याः कृतिरित्येकादशगन्धर्वगणा स्वाहा देवास्य महादेवाः तस्मयस्य देवः कनगिरः स्वाहा नैरन्तरोहिणस्ति एवं वेद स्वाहा गौरी विमानसरदा यतक्षति एकपदे द्विपदे चतुष्पदे अष्टापदे नवपदे बभूवने सहस्राक्षरा परमे व्योमन्यति स्वाहा आदो विहृणो अदङ्गव्याख्याताः पारणक्रमश्यामः स्वाहा वराहवस्वतपसः विष्णुर्वः दोपयः स्वामयो ब्रह्मेदास्येते ब्रह्मणा वीर्यावता शिवाण प्रतिरोधस्वाः अच्छयोरामणीमहे कादुर्यज्ञाय कादुर्यज्ञपदये देवे स्वस्तिरस्वः स्वस्तिरमानुषेभ्यः ऊर्ध्वन्ति कादुभेषणो चन्द्रास्तु त्रिपदे चन्द्रस्पदे स्वाहा सोमपा असोमपा स्वाहा सहस्रवृजं भूतिः परमयोम सहस्रवृज अश्विनाभृजोनहत्य विश्वस्य नमस्पति ध्यानाभवनिष्पतिर्योमा विषनन्तादुर्विधुः पुत्रो बृहस्पति रुद्रः सर्वादिस्त्रीभूः स्वाहा शुक्रं वा मन्यद् धनं वा मन्यद् विष्णो मेहने चौर्यवस्था कृष्णाहि मायावसन्तधान्तौ भद्रावाकोषणाभिराजस्तु स्वाहा पासाद्यो यत्रो जगतो निधानौ यावा भूमि जलस्य भूतकारो तामस्मिना रासभा स्वाहा मे समत्पदे आगतको सुविजयानहस्ताः विग्रह वज्रमस्मिनोद मेघे कैर्नकश्चिन्मरुवान् अवाहाः अमोहतमोभिरा तन्मदेभिः अन्तरिक्षभृद्भिर्बोधकाभिस्वाः वृद्भिः नारद्याभृतोहलोपतङ्गैः समुद्रस्य धर्मन्नादस्य मार्गे विभेदधैः शतधन्विषदश्वैः सवितारमृतन्वन्दौ अनवध्यादिशां मनः आगमोरुषम्बरस्यैव सवितारे भसोभृतस्वाहा तिरुसुतम् विदित्वैव भूलोकिरम्बसि अन्वेदतुरवक्रियान्तौ आयुषूनां सोमसुषो सङ्ग्रामस्तमोद्योतः वाजोगाः पितात्रितत् सदद्योभिसमाज्ञे रसदानिदासरे स्वाहा
अन्वेदवृत्कास्तः एवमेतौस्थो अश्विना ते देजुप्रसंयोः अहरः गर्भन्धाधे स्वाहा अयोरेतौ वत्सावहो रात्रे विद्वाः दिवोरात्रिः तावदृतौ दम्पती एव भवतु स्वाहा अयोरेतौ वत्सौ अग्निश्च विद्यश्च रात्रेर्वत्सः श्वेतादित्यः अह्नोऽग्निः ताम्रो अरुणः तावदृतौ दम्पती एव भवतु स्वाहा अयोरेतौ वत्सौ रुद्रश्च वैद्युतश्च अग्नेर्वृतः वैद्युतादित्यश्च दम्पती एव भवतः अयोरेतौ वत्सौ उष्णाजनेहारश्च रुद्रस्योष्णा वैद्युतस्य नेहारः सौरामेव प्रतिपद्यते स्वाहा सेवो रात्रि गर्भिणी पुत्रेण सम्पत्ति तस्यावा एकदुर्भरम् यत्राकलदृष्टयः यथागोर्गर्भिण्या उल्बरम् एवमेतस्या उल्बरम् स्वाहा प्रदृष्टप्रदयानमनुविष्ट भवति एवं वेद एवमुद्यन्तं प्रयत्नञ्चेति आदित्यः पुण्यस्य वत्सः अथो विद्राग्रस्वाहा पवित्रवन्तः परिवारमासते विदेशानां भक्तो अभिरक्षतो व्रतौ महस्तपुत्रं वर्णस्तिरोदे धीरागिच्छे गुरुधरुणे स्वाहो स्वाहा पवित्रं देवितं ब्रह्मणस्पते प्रभुगात्राणि प्रजेषु विश्वतः अतत्तदुरन्तनामोऽश्वते सुनादयद्वहन्तस्तत्समागतस्वाहा ब्रह्मादेवानाम् दृष्टो हृदये सप्ताङ्गस्यैतो सर्वे त्रयोगस्यश्च नक्षत्रेषु संस्वाहा अतिर्दृष्ट्या वा स्वस्या वृत्तिकामस्य अमीरक्षाणितादृष्ट्या तन्दृश्येतुर्निवेदुः अतद्धानिवर्णस्य प्रदानि जागसचित्रमानक्षत्रमेध स्वाहा अक्षविदवरेण्यम् भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् तत्सवितुर्वरेण्यमहे तयद्देवस्य भोजनं श्रेष्ठगोदरपठातौ तुरम्भगस्य धीमहि अपागृहदविदातभेदो सर्वान् दिवोर्भतः नक्कन्तान्यभवन्दुषे अस्त्यस्त्रासु भविष्यामः नाम नामैव नाम मे स्वाहा तपोसुस्तयस्मि स्थावरोऽस्मि भजङ्गमः विजयधियश्चाहेत मया भूतानि यच्छता अशवो मम भूतानि अनोबन्ध्योऽस्म्यहं भुः स्त्रियस्सदेः तावो मे बभूताहुः कस्य लक्षण्वान् विजयतुन्धः कवयः पुत्रस्य इमार्येत यस्ताविजानात् विदुःखिता स्वाहा अन्धो वणिमविन्ददो कमनङ्गुलिरावयदो अग्रेव प्रत्यमुञ्जदो समलित्वासस्य स्वाहा ऊर्ध्वोर्वाच्छाखौ वृक्षयो विधनप्रति प्रत्यर्वामयाति स्वाहा वीणावनवाहनो मृदेविण्डयत्किञ्चिदो अङ्गारस्य विविधसत्स्वाहा अदुष्यध्यायनो अस्माज्जातामे विधोजरण्डो पुत्राणिरत्यावैदेहः अनेतारश्चेतनः स्वाहा स्वरमणिमविन्ददो स्वरमणिरावयदो स्वप्रेम प्रत्यमुञ्जदो स्वलित्वो असस्य स्वाहा हैतपुरुषकृत्वानगरं प्रविशेद यदि प्रविशेद भवजरत्वा प्रविशेद तत्सम्भवस्य प्रभो स्वाहा आगमक्येन सन्तिष्ठा एकाश्वमेकयोजनम् एकचक्रमेकधरम् आरुद्धानिकसिद्धिभो यक्ष्वेकाण्डोहिताङ्गस्याग्नेः कथेरित्वादृशस्वाहा एकयानदृशस्वभूते ताभ्याङ्गस्तये विमोषत्याग तिसृष्टभदे विमोषदाग तेभ्यर्वायुविहिताङ्गस्वाहा आदर्शप्रदर्श्व उद्धमाघमसन्धमा आदित्येदङ्गनानां गर्भमादेः पुमां स्वाहा सिक्तमो सूर्यगतौ चन्द्रमसेनसङ्कृति आराधनयाग्नेयौ शेगोर्धौस्यते स्वाहा सङ्ख्याः सहस्राणि स्मर्यते विदुष्यते एवमेतद्विबोधं स्वाहा आमन्त्रैरिन्द्रहरिभिः याहि मयूररोमभिः आत्माके चिन्तेयवृण्डभासिनः धर्मे वदामि स्वाहा याहि मयूररोमभिः आगे चिन्तेयवृण्डभासिनः धर्मे वदामि स्वाहा अनुष्ठैरसमागतैः आदिरहरिप्रमापन्नैः इन्द्राय सहस्रयुगो अग्निर्विभ्राश्चवदनः पादश्वेतगद्रुकः संवत्सरो विशोवर्णैः सत्यास्ते रुद्रास्तवस्वाहा सुब्रह्मण्यो गो सुब्रह्मण्यो गो सुब्रह्मण्यो इन्द्रागच्छ हरिवागच्छ मेधादधेः मेषवृणस्वस्य मेधे स्वाहा ब्राह्मण गौतम प्रभाना स्वाहा अरुणाश्वाह्याकदाः प्रदवत्प्रतिविक्षतः अशोधिकादधोर्गयः अर्यश्यजातवेनाश्चेत्येते स्वाहा आङ्ग्राश्वास्तान्दर्भाः आङ्ग्रवर्णाः स्वभाजिताः खण्डः स्वाहाकदः दुर्गाः परागदाः दुःखं स्थानं प्रमाणञ्च पुरहितः स्वाहा
सविता च विश्वरूपरिहारतां देवलोकवत्तना अप्सराय तत्त्वयो स्वाहा उक्तवेषो वासागोसिया कालामयमानामितः प्रतीच्या आसाद्याय यश्योः औद्धरिक्षेषं करोतीति आदक्षोरहिणो नीमागुंसाचक्रे तस्यैषा भवति स्वाहा आशेन विद्युति स्वाहा ब्रह्मण उदरणमसि स्वाहा ब्रह्मण उदीरणमसि स्वाहा ब्रह्मण आस्तरणमसि स्वाहा ब्रह्मण उपस्तरणमसि स्वाहा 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 ओम जोसो तपन्देति सतर्पेषां भूतानां प्राणानादायोदेति मामे प्रजायामापशूनां माम प्राणानादायोदका स्वाहा अहं यो स्तवेति सतर्पेषां भूतानां प्राणानादायास्तवेति मामे प्रजायामापशूनां माम प्राणानादायास्तङ्गा स्वाहा अभूय आपूज्यते सतर्पेषां भूतानां प्राणैरापूज्यते मामे प्रजायामापशूनां माम प्राणैरापूजिष्ठा स्वाहा अधोयो क्षीयते सुतर्पेषां भूतानां प्राणैर्वक्षीयते मामे प्रजायामापशूनां माम प्राणैर्वक्षेष्ठा स्वाहा अमूल्य नक्षत्राणि सर्वेषां भूतानां प्राणैर्वक्षसर्पन्ति चोत्सर्पन्ति च मामे प्रजायामापशूनां माम प्राणैर्वक्षसुपतमोत्सुपत स्वाहा इमे माताश्च सर्वेषां भूतानां प्राणैर्वक्षसर्पन्ति चोत्सर्पन्ति च मामे प्रजायामापशूनां माम प्राणैर्वक्षसुपतमोत्सुपत स्वाहा इमे माताः सर्वेषां भूतानां प्राणैर्वक्षसर्पन्ति चोत्सर्पन्ति च मामे प्रजायामापशूनां माम प्राणैर्वक्षसुपतमोत्सुपत स्वाहा अयो संवत्सरः सर्वेषां भूतानां प्राणैर्वक्षसर्पन्ति चोत्सर्पन्ति च मामे प्रजायामापशूनां माम प्राणैर्वक्षसुपतमोत्सुपत स्वाहा इमे माताः सर्वेषां भूतानां प्राणैर्वक्षसर्पन्ति चोत्सर्पन्ति च मामे प्रजायामापशूनां माम प्राणैर्वक्षसुपतमोत्सुपत स्वाहा शिवरात्रिः सर्वेषां भूतानां प्राणैर्वक्षसर्पन्ति चोत्सर्पन्ति च मामे प्रजायामापशूनां माम प्राणैर्वक्षसुपतमोत्सुपत स्वाहा ओम भूर्भुवः स्वः एतद्वाविधर्माणाविधर्मोरेढ्यौ स्वाहा अधारितस्याष्टपुरुषस्य स्वाहा असुरामादित्यानागुत्थाने त्वदेव साभान स्वाहा रुद्राणामादित्यानागुत्थाने त्वदेव साभान स्वाहा आदित्यानामादित्यानागुत्थाने त्वदेव साभान स्वाहा सदागुं सत्यानाम् आदित्यानागुत्थाने त्वदेव साभान स्वाहा अभिधुर्बलामभिघ्नताम् आलपताम् मधुताम् आदित्यानागुत्थाने त्वदेव साभान स्वाहा बहुनामादित्यानागुत्थाने त्वदेव साभान स्वाहा विशेषादेवानाम् आदित्यानागुत्थाने त्वदेव साभान स्वाहा संवत्सरस्य सविदुः आदित्यस्य स्थाने त्वदेव साभान स्वाहा ॐ भूर्भुवः स्वः अश्वयोगोर्धर्माणामिधर्मोरेढ्यौ स्वाहा आराकस्य स्थाने त्वदेव साभान स्वाहा भारतस्य स्थाने त्वदेव साभान स्वाहा प्रस्य स्थाने त्वदेव साभान स्वाहा भगवस्य स्थाने त्वदेव साभान स्वाहा स्वर्णरस्य स्थाने त्वदेव साभान स्वाहा ज्योतिषेपदस्य स्थाने त्वदेव साभान स्वाहा भारतस्य स्थाने त्वदेव साभान स्वाहा काश्यपस्य स्थाने त्वदेव साभान स्वाहा ॐ भूर्भुवः स्वः आपोवामिधर्माणामिधर्मोरेढ्यौ स्वाहा एकादशत्रेकस्य स्वाहा प्रभाजमानानागोरुक्राणागस्थाने त्वदेव साभान स्वाहा जगदानागोरुक्राणागस्थाने त्वदेव साभान स्वाहा वासिवैद्यनागोरुक्राणागस्थाने त्वदेव साभान स्वाहा नगानागोरुक्राणागस्थाने त्वदेव साभान स्वाहा परुषाणागोरुक्राणागस्थाने त्वदेव साभान स्वाहा श्यामानागोरुक्राणागस्थाने त्वदेव साभान स्वाहा कमलानागोरुक्राणागस्थाने त्वदेव साभान स्वाहा
अधिवेशनागोरुद्राणागस्थाने तदेवता भारस्वाहा ऊर्ध्वानागोरुद्राणागस्थाने तदेवता भारस्वाहा उल्लम्बानागोरुद्राणागस्थाने तदेवता भारस्वाहा हिंजिनागोरुद्राणागस्थाने तदेवता भारस्वाहा ब्रह्माणिवाणीनागोरुद्राणीनागस्थाने तदेवता भारस्वाहा विमलादीनागोरुद्राणीनागस्थाने तदेवता भारस्वाहा वासवैदिकीनागोरुद्राणीनागस्थाने तदेवता भारस्वाहा नागोरुद्राणीनागस्थाने तदेवता भारस्वाहा पुरुषानागोरुद्राणीनागस्थाने तदेवता भारस्वाहा श्यामानागोरुद्राणीनागस्थाने तदेवता भारस्वाहा कपिलानागोरुद्राणीनागस्थाने तदेवता भारस्वाहा लोहितीनागोरुद्राणीनागस्थाने तदेवता भारस्वाहा अपवदन्तीनागोरुद्राणीनागस्थाने तदेवता भारस्वाहा वैद्यतीनागोरुद्राणीनागस्थाने तदेवता भारस्वाहा ॐ भूर्भुवः स्वः रूपाणि मो विधर्माणो विधर्मो रेभं स्वाहा भाग्ये अष्टपुरुषस्य स्वाहा अग्ने पूर्वदिशस्य स्थाने तदेवता भारस्वाहा जातवे दक्षिणदिशस्य स्थाने तदेवता भारस्वाहा सहजदक्षिणदिशस्य स्थाने तदेवता भारस्वाहा उपदिशस्य स्थाने तदेवता भारस्वाहा वैश्वानरस्य परदिशस्य स्थाने तदेवता भारस्वाहा नव्यापदिशस्य स्थाने तदेवता भारस्वाहा पञ्चनाथस्य स्थाने तदेवता भारस्वाहा विसर्गणोपदिशस्य स्थाने तदेवता भारस्वाहा ॐ भूर्भुवः स्वः विश्वो धर्माणो धर्मो रेभं स्वाहा दक्षिणपूर्वस्यादिशे नरकः तस्मान्न परिपाहि दक्षिणापरस्यादिशे नरकः तस्मान्न परिपाहि उत्तरपूर्वस्यादिशे नरकः तस्मान्न परिपाहि उत्तरापरस्यादिशे नरकः तस्मान्न परिपाहि आयस्मिन् सप्तवासवा इन्द्रियाणि षट्कर्तविद्येते स्वाहा इन्द्रघोषा भावसुहे पुरस्तादुपदधताम् अनवयोधव पितृभ्यः दक्षिणतोपदधताम् प्रतेनावो रुद्रैः पश्चादुपदधताम् विश्वकर्मा आदित्येरुत्तरतोपदधताम् तदावो रूपैरुपदिष्टादुपदधताम् संक्रान्वः पश्चाद्वे स्वाहा आदित्य सर्वोऽप्यः पृथिव्याम् आदित्यन्तरिक्षे सूर्यो दिवि चन्द्रमा दिक्षु नक्षत्राणि स्वलोके स्वाहा एवाह्येव एवाह्यज्ञे एवाहिवायो एवाहीन्द्र एवाहिपूषन् एवाहिदेवः स्वाहा आपमातामस्सवाः अस्मादस्मादनोन्तः अग्निर्वायुश्चतुर्यश्च आहन्दस्करद्धियः स्वाहा वायुष्वानुष्पतयः परीक्ष्यात्मनोद्रुहः देवीर्भुवनसुमरीः पुत्रवत्पाय मे स्वाहा महानाम्नेर्महाबालाः भगवतस्वः देवीः पत्यं यदोपरीः पुत्रवत्पाय मे स्वाहा अपास्म्यष्टिमपारक्षः अपास्म्यष्टिमपारघम् अपाघ्रामपजावत्यम् अवदेवीर्लोहितः स्वाहा वज्रं देवीर्दीनागुष्टा भवनं देवसोपरीः आदित्यादितं देवीं योषोऽधुदेशतः स्वाहा भद्रं कर्णेभिस्पृजामदेवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः शरीरङ्गये स्पष्टभागोदस्तनोभिः यशेम देवहि कञ्जदायुः स्वाहा स्वस्य न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्य न पूजा विष्णुवेदाः स्वस्य नस्तार्श्योरेश्वरेभिः स्वस्य नामहत्तदर्थः स्वाहा एतवो अरुणादश्च स्वयो मातर्षणाः प्रतिष्ठागं सुखधाहि समाहितातो सहस्रधायसं शिवानुष्ठत्तमा भवन्तु दिव्याः भवसुधयः सुप्रणीका सरस्वती तादेव्यो सन्तुष स्वाहा यो वां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति चन्द्रमावां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति य एवं वेद स्वाहा यो वामायतनं वेद आयतनवान् भवति अग्निर्वापामायतनम् आयतनवान् भवति योऽग्निरायतनं वेद आयतनवान् भवति आवो वा अग्निरायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद स्वाहा यो वामायतनं वेद आयतनवान् भवति वायुर्वापामायतनम् आयतनवान् भवति यो वायोरायतनं वेद आयतनवान् भवति आवो वै वायोरायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद स्वाहा यो वामायतनं वेद आयतनवान् भवति असौ वै कपर्णभामायतनम् आयतनवान् भवति यो मुष्यतवद आयतनं वेद आयतनवान् भवति आवो वा अमुष्यतवद आयतनम् आयतनवान् भवति य एवं वेद स्वाहा यो वामायतनं वेद आयतनवान् भवति चन्द्रमा वा अपामायतनम् आयतनवान् भवति
चन्द्रमसायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै चन्द्रमसायतनम् आयतनवान् भवति एवं वेद स्वाहा योगामायतनं वेद आयतनवान् भवति नक्षत्राणि वा अपामायतनम् आयतनवान् भवति नक्षत्राणामायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै नक्षत्राणामायतनम् आयतनवान् भवति एवं वेद स्वाहा योगामायतनं वेद आयतनवान् भवति पर्जन्य योगा अपामायतनम् आयतनवान् भवति पर्जन्यस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै पर्जन्यस्यायतनम् आयतनवान् भवति एवं वेद स्वाहा योगामायतनं वेद आयतनवान् भवति संवत्सरो वा अपामायतनम् आयतनवान् भवति संवत्सरस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै संवत्सरस्यायतनम् आयतनवान् भवति एवं वेद स्वाहा योऽप्सुनावं प्रतिष्ठितां वेद तदेव तिष्ठति इमे वै लोका अप्सु प्रतिष्ठिताः तदेषाभ्योक्ता स्वाहा सूर्ये शुक्रको समाभृतौ अपागमोरसस्योरसः तमो गृह्णाम्युत्तममिति स्वाहा इमे वै लोका अपागमोरसः ते पुष्करणादित्ये समाभृताः अपामो यद्वागल्भसखौ पुष्करदण्डैः पुष्करैः सुतकुस्तीर्या तस्मिन् विहारिते अद्यं प्रणीजो ब्रह्माधाय स्वाहा ब्रह्मवादिनो वदन्ति तस्मात् प्रणीतेन वज्रश्रीयते सा प्रणीतेन वक्षशीलं दीयते असो भुवनेभ्यः हिताभिरेताः अभिष्टगावपदधातु स्वाहा अग्निहोत्रेण शवोन्मासयोः पुष्पन्धेजातुर्मास्येषु अहो आहो सर्वे दीर्घं प्रदुष्यते स्वाहा एतत्प्रमाणाहुष्यञ्जलाः कमर्किञ्जलते सत्रियमर्किञ्जन्मानः संवत्सरं प्रत्यक्षेण स्वाहा कमर्किञ्जलते सावित्रमर्किञ्जन्मानः अपमादित्यं प्रत्यक्षेण स्वाहा कमर्किञ्जलते नारिकेतमर्किञ्जन्मानः प्राणान् प्रत्यक्षेण कमर्किञ्जलते छात्रहोत्रियमर्किञ्जन्मानः ब्रह्मः प्रत्यक्षेण स्वाहा कमर्किञ्जलते वैश्वरुणमर्किञ्जन्मानः शरीरं प्रत्यक्षेण कमर्किञ्जलते वाक्यमाशुमर्किञ्जन्मानः इमानलोकान् प्रत्यक्षेण स्वाहा कमर्किञ्जलते इमानकेतमर्किञ्जन्मानयति एवासु इतश्चापतश्चाप्यति भाति कमिति स्वाहा भगवान् भवति आपो वा अग्नेर्विधूयाः भगवान् भवति एवं वेद स्वाहा आपो वा इदमासं सगमेव प्रजापतिरेव पुष्करभङ्गे समभवतु तस्यान् धर्मनिर्गामस्तमवर्तुतः इदकौसल्ये जपति तस्माद्यपुरुषो मनसाभिगच्छति तद्वाजा वदति तत्कर्मणा करोति तदेषाभ्योक्ता स्वाहा कामस्तदग्रे समवर्तनाधि मनसोरेण प्रभञ्जनासीत् अतोऽहं भवसतिरविन्दन् प्रतिप्रदेश्या कवयो मनीषेति तत्कामो भवति एवं वेद स्वाहा सर्वसत्त्वा शरीरमधूर्वा तस्ययं नागो समासीत् एतो भगवान् येन घाः ते वै घानसाः देवालाः देवालभिर्याः योरतः सोमवान् स्वाहा अन्तरतः पूर्वं भूतको सम्बन्धो मम ब्रवीत् मम वै त्वं मागुंसा समभूत् एत्यब्रवीत् पूर्वमेवाहमिहासमिति तत्पुरुषस्य पुरुषत्वौ सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षसहस्रपात् भूत्वा तदिष्ठत् तमब्रवीत् त्वं वै पूर्वको समभूः त्वमिदमूर्वः पुरुषेति स्वाहा स इत आदायापः अंजलिना वरस्तादुपादपाद् एवाह्येवेति तदा आदित्यौ तदिष्ठत् सा प्राचीदिव स्वाहा अधारणः केतद्रक्षणद उपादधात् एवाह्यग्नदिते तदोपा अग्निरुतदिष्ठत् सा दक्षिणादिव स्वाहा अधारणः केतुः पश्चादुपादधात् एवाहिमा ज्योतिके तदो वाजनदुष्टो सा प्रदेशेति स्वाहा अधारणः केतुरुत्तरत उपादधात् एवाहीत्रेति तदो वा इन्द्रवदुष्टो सोदेशेति स्वाहा अधारणः केतुर्मजः उपादधात् एवाहि पूषन्यति तदो वै पूषोदुष्टो सेति स्वाहा अधारणः केतुरुपरिष्टादुपादधात् एवाहि देवायिते ततो देवमनुष्याः पितरः अन्धर्वात् सर्वस्योदरिष्ठन् सोऽध्वादिक स्वाहा यावत्पुरुषोऽपरावदन्त ताभ्यो सदा रक्षाकुंसिक्षाचाः सोऽदरिष्ठन्
तस्माद्देवराभवन् विप्रभ्यो हि देवमभवन् तदेशाभ्यनो स्वाहा आपो हयत्प्रभजेर्यभ्रमायन् रक्षन्तधाना जलयन्ते स्वयम्भुं सद इमेभ्युर्यन्त सर्गाः अभ्योता इदमो समभूत् सत्त्वाय जगमो सर्वं ब्रह्म स्वयं स्वाहा तस्माय जगमो सर्वकोशिधर्मिवाद्रमवा भवत् स्वाहा यावदर्वावतु आत्मनात्मानं विधाय तदेवानुप्राविशत् स्वाहा तदेशाभ्यनो स्वाहा विधाय लोकान् विधाय भूतानि विधाय सर्वा प्रतिशोधिश्च प्रजापतिप्रथमजातस्य आत्मनात्मानमभिषेत् स्वाहा सर्वमेवेदमात्मा सर्वमवरुध्य तदेवानुप्रविशति य एवं वेद स्वाहा चतुष्षय्य आपो गृह्णाति चत्वा इमा अभागो रूपाणि मेघो विद्युतो समयुक्तो वृष्टिः तान्येवावरुन्धे स्वाहा आत्मदेवस्या गृह्णाति ताः पुरस्तादुपदधाति एतावैर्ब्रह्मवन्तस्यापः पुरत एव ब्रह्मवन्तसमवरुन्धे तस्मान् पुरतो ब्रह्मवन्तस्तः पूज्या गृह्णाति आदक्षिणतो दधाति एतावैर्वेदस्य लीलापः वेद एवास्य दक्षिणतो दधाति तस्मात् दक्षिणो धत्ते तस्मात् स्थापना गृह्णाति पश्चात् दधाति ओजसारा एतावन्ति ओद्गतिर्महागोदति निर्वहावन्ति ओर एवास्योत्तरतो दधाति तस्मात् उत्तरोद्धो रसदः संभार्या गृह्णाति तामध्यौ दधाति इयं वै संभार्याः अस्यामेव प्रतिष्ठति स्वाहा पर्वल्या गृह्णाति उपरिष्टादुपा दधाति अधो वै पर्वल्याः अमुष्यामेव प्रतिष्ठति स्वाहा दिशो दधाति दिक्षु वा आपः अन्नं वा आपः मध्यो वा अन्नं जायते देवाभ्यो अन्नं जायते स्वाहा समवरुन्धे स्वाहा तं वा एकवर्णाकेतवो वा दर्शनासयो जन्मन्त अस्मादारुणकेतुकः स्वाहा तदेहाभ्यनो स्वाहा केतवो अरुणासस्य शयो वा दर्शनाः प्रतिष्ठागो शतधाहि समाहितादो सहस्रधाहि समित स्वाहा सततस्यैव धातुतस्य प्रतिष्ठति य एतमभ्यञ्जनते यौदेनमेवं वेद स्वाहा यानदध्येमुत्तरवेदें ध्यात्वा अपाम्पूरयति अपाकुसरभक्त्वायाः पुष्करवर्णको रुक्मं पुरुषमित्यवदधाति अपो वै पुष्करवर्णौ सत्यको रुक्मः अमृतं पुरुषः एतावद्भावास्ति यावदेवास्ति तदवरुन्धे स्वाहा पूर्वं दधाति अपरामेव मे समवरुन्धे अथा सर्गस्य लोकस्य समच्यै स्वाहा आपापामवसर्वाः अस्मादस्मादुजातः अद्यपायश्च सूर्यश्च सहरजस्करन्धियाय स्वाहा आदित्यष्टारश्मिपतयः स्वाहा लोकं नक्षत्रं वृणः यास्तस्वपरपजाः स्वाहा चन्द्रघोजा भवसुभिरेव एवेति स्वाहा पंचदशौपदधाति पाण्डोग्निः यावानेवाग्निः पञ्चदशे स्वाहा लोकं प्रयाद्वितीयामृतदधाति पञ्चपदा वै विराट् तस्यावा इयं वादः अन्तरिक्षं पादः यो पादः द्विषपादः परोर्यः पादः विराट्येव प्रतिष्ठति य एतमश्चिञ्चरते योजेनमेवं वेद स्वाहा अग्निं नृणीयोपदबाधाय तमभिदहेता अभीष्टकावुपदधाति अग्निहोत्रे दर्शपूर्णमासयोः पशुबन्धे चातुर्मास्येषु अथो आहुः सर्वेषु यज्ञप्रतिष्ठति स्वाहा ऋणस्वायम्भवः स्थायित्वसर्वोच्चरित्यामहे नानावा एतेषां वीर्याणि कमञ्जन्जुरते स्तव्यमञ्जन्वानः कमञ्जन्जुरते सावित्रमञ्जन्वानस्वाहा कमञ्जन्जुरते नारिकेलमञ्जन्वानस्वाहा कमञ्जन्जुरते छात्राप्रियमञ्जन्वानस्वाहा कमञ्जन्जुरते वैष्णुर्यमञ्जन्वानस्वाहा कमञ्जन्जुरते पुराणवाक्यमाशमञ्जन्वानस्वाहा कमञ्जन्जुरते यमार्गेलमञ्जन्वानविदे स्वाहा तुषावा अग्निः तुषाणोदकृत्पालयेत् अन्येदास्य यज्ञः तस्मान्नादृशज्याः स्तोत्रवेदषु प्रतिष्ठिर्वेदा उत्तरवेद्याभिषेक्यशीले स्वाहा सुरागामश्चिन्वेदा राजावद्या वा येषोऽग्निः राजावद्या प्रजाः प्रजावान् भवति य एवं वेद स्वाहा पशुकामश्चिन्वेदा सौज्ञानं वा एतत्पशूनां यदावः पशूनामेव सौज्ञाने किञ्जरुते पशुमान् भवति य एवं वेद स्वाहा वृष्टिकामश्चिन्वेदा आपो वै वृष्टिः पर्जन्यो वर्षको भवति य एवं वेद स्वाहा आमया
आपो मे भेदनं भेदनमेवास्मै करोति सर्वमायुरे स्वाहा अभिषेकस्मिन्वेदा अत्रो वा आपः अत्रमेव भ्रातृव्येभ्यः प्रहरति सर्वदेनौ स्वाहा तेजस्कामो यशस्कामः ब्रह्मवर्चसकामः स्वर्गकामस्मिन्वेदा एतावद्भावास्ति यावदेवास्ति तमवलम्भे स्वाहा तस्यैतत्तमं परिषदधावेद अमृतवापः अमृतस्यानन्तर्ये स्वाहा नासु मूत्रमुदेशं कुर्यात् न हिंसेवेद न योगस्नायात् विश्ववा एषोऽग्निः एतस्याद्य वरदलाहाय स्वाहा अपुष्करवर्णानि हिरण्यं वा दृष्टेत् एतस्याद्य वरद्भ्यारोहाय अगोर्वस्याश्रेयात् मोदकस्याघातुकार्येण मोदकानि भवन्ति अघातुकापः य एतमग्निं जुहते यौतेनमेवं वेद स्वाहा मानुकं भवनाचेतु देवा इन्द्रश्च विश्वेत देवा स्वाहा एकञ्चन सम्मञ्ज प्रजाञ्च आदित्येन्द्र सहचेतु धातु स्वाहा आदित्येन्द्र सकलवृद्धिः अस्माकं भूतविदाधो नाम स्वाहा आप्रलस्वप्रलस्व आण्डे भवजमा बहुः सुखादेन्दुकरधरं यदिवञ्जस्वस्वां ब्रह्म स्वाहा नैजयस्वायं भुवाः एष वीराञ्जकल्पयन् ते ते देहं कल्पयन्तु नादुदेह्याल्पदेन स्वाहा उत्तिष्ठमास्वत्ता अग्निच्छध्वं भारताः प्राग्सोमस्य वृत्तादः सूर्येण सयुजोषध स्वाहा युवासवासा स्वाहा अष्टादक्रामत्वाना देवानां मूलयोध्या तस्यागो हिरण्मयः कोशः स्वर्गो लोको ज्योतिषामृत स्वाहा यौवेदां ब्रह्मणो वेद अमृतेनामृतां परीं तस्मै ब्रह्मण ब्रह्माज आयुर्कीर्तिं भजान्तु स्वाहा विभ्रायमानागो हरिणीं यथां परीवृतां परमो हिरण्मयीं ब्रह्मा विवेशा पराजिता स्वाहा पराङ्गेत्यस्यामहि पराङ्गेत्यनाशकि यहजामुत्तरान् वेति विद्वान् देवाधरान् भजान् स्वाहा यत्सुखानि वन्द्रयते योषत्यप्पजप्रदाः हरिष्वयत्किञ्च क्रियते अग्निस्तवनमेधस्य स्वाहा असुतादस्सुतादश्च यज्वानो येत्य यज्वनः सयन्तो नामे सन्ते इन्द्रमग्निञ्च ये विदस्वताः सिकतायव संयन्ति तस्मिभिः समुदीर्घाः अस्मान् लोकादमुष्माच्च पशुभिर्दात्पुष्टिभिः स्वाहा अमेतवीतमितसम्पदातः एन्द्रस्तपुराणाय तनोतनाः अहोभिरद्धरक्तभिर्जक्तौ यमोददात्तवदानमस्मै स्वाहा ब्रह्मणन्द्रं प्रपात्रयः अकृष्टायेन कृष्णाः कुमारीषु वैदेषु यार्णीषु येहिताः स्वाहा एव वीराः आण्डवीराः अंगारेषु ये हुताः भयान् उत्कभौत्रगान् वेहुं यमराजगान् स्वाहा शतमिन्दुषाः स्वाहा अदोयत् ब्रह्मविलवौ विदृणाञ्जयस्य करुणस्याश्विनाग्नेः करुणाञ्जविहारिताः स्वाहा कामप्रयोजनं मे अस्तु सर्गे वाल्क्यसनातनः इदिनाको ब्रह्मेश्वरो राजोधनं पुत्राणाको देवी लिहाहिताः स्वाहा परिवाचकृष्वेदकुक्षौ स्मिजङ्घकोशबलोदरौ स्वाहा सदानवास्याय राजः अग्नेनाथय सन्दृजः ईश्याश्रये भूषां मन्यं गत्यान्तदीधिने तथैककोशकामदा अग्नेनाथय सन्दृजः स्वाहा अर्जन्याय प्रकाशता दिवस्पुत्राय मेढुषे समायवसविक्षणो स्वाहा इदं वरः पर्जन्याय स्वराजे तदो अस्मन्दवन्दद्ययोता यो भूर्वादो विश्वदुष्टयः सन्तस्मे शुक्लावोषधीर्देवगोपा स्वाहा योगक्षमोषधीनां गवान् गृणोत्यर्मताम् पर्जन्यः पुरुषीणां स्वाहा पुनर्नामैन्द्रियं पुनराय पुनर्भगः पुनर्ब्राह्मणमैतमा पुनर्द्रवणमैतमा स्वाहा पृथिवीमस्कारो यदोषधीरभ्यसर्जुतापः निरन्तपुनरासधे दीर्घायुवायुवक्षसे स्वाहा यन्मेरेण प्रदस्यते यन्म आदायते पुनः तेन मामृतं कुरु तेन सत्प्रतिसत्कुरु स्वाहा मध्यस्थरोधाजायत विरोधे समर्थान्नः ये अपोस्पन्ति केचन स्वाहा आश्रीमायां मयि श्रवणः तथगोसहस्रबन्धनौ पुरुश्चक्रगोसहस्राश्रौ आस्थायाय हिमोबलिं स्वाहा तस्मै भूतानि बलिमावहन्ति धनङ्गावहस्ते हिरण्यं स्नानो असामसमुद्रयज्ञस्य श्रियं विभ्रतोन्नमुखी विराजं स्वाहा सुदर्शनैकक्रमञ्चेत मीनाकेत महागिरौ सुनपार्णारिकवन्त सगोहार्यन्नगरन्तो स्वाहा इति मन्त्राः
श्रवणः ब्राह्मणाय कुस्मः नमस्ते अस्तु मामाहि कुंसीः अस्मात् प्रविश्यान्नमद्धेतु स्वाहा अतुलमग्निमादधीता यस्मिन्नेव कर्म प्रयुञ्जीत स्वाहा तिरोधा भूः तिरोधा भुवः तिरोधा स्तः तिरोधा भूर्भुवस्तः सर्वेषां लोकानामाधिपत्येसि धेतु स्वाहा अतुलमग्निमिद्धीता यस्मिन्नेव कर्म प्रयुञ्जीत स्वाहा तिरोधा भूः स्वाहा तिरोधा भुवः स्वाहा तिरोधा स्तः स्वाहा तिरोधा भूर्भुवः स्वाहा यस्मिन्नस्य कार्ये निर्वाहुतिर्हुता भवेयुः अपि ब्राह्मणरुधीनाः तस्मिन्नः काले प्रयुज्येता परसत्तदनः द्वेपि स्वाहा मास्मप्रमाद्यन्तमाध्यापयेत् सर्वार्थाः सिद्ध्यन्ते य एवं वेद शुद्ध्यन्ते तमजानतां सर्वार्थाः सिद्ध्यन्ते स्वाहा यस्ते घातको भ्राता तमान्तर्हतये श्रुतः तस्मा एव वज्रपिण्डं जुहोमि समेत्थान् मा विपधीतु मयि स्वाहा राजाधिराजाय प्रदक्षदाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः स्वाहा केतवो अरुणाजश्च हृदयो वादधनाः प्रतिष्ठाको चतुर्धाहि समाहितासो सहस्रधाय स्वाहा शिवानस्सन्तमा भवन्तु दिव्या आपओषधयः मातेभ्यो सन्दृश स्वाहा संवत्सरमेतत्वतञ्जरेतु गौवामासु स्वाहा नियमस्समासेन स्वाहा तस्मिन् नियमविशेषाः त्रिश्रवणमतकोपस्पर्शी चतुर्थकालमानभक्तस्यात् अहरहर्वाभीक्षमश्नीयात् औलुम्बरेभिः समिद्धरकन्वरचरेत् पुनर्मामैक्विन्द्रियविद्येतेनानुभागेन स्वाहा उद्धृतपरिपोदाभिरद्धकार्यं दुर्वेदा असञ्चयवान् स्वाहा अग्नये वायवे सूर्याय ब्रह्मणे प्रजापतये चन्द्रमसे नक्षत्रेभ्यः ऋतुभ्यः संवत्सराय वरुणाय अरुणाय च प्रदहोमा स्वाहा प्रवर्त्यपदः देशः अरुणात्काण्डदशय स्वाहा अरण्येधीरन् भद्रं कन्येभिर्दिग्वेदिभित्वा स्वाहा महानाग्नेभिर्दगोसकृत्वस्य समाचार्योदद्यात् शिवानस्यन्तमेद्योदधीरालभते सूर्णीकेति भूमिक्तु स्वाहा एवमवर्गे धेनुर्दक्षिणा खगोसंवासश्च क्षौमौ अन्यद्वा शुक्रौ यथाशक्तिवा स्वाहा एवक्तु स्वाध्यायधर्मेण अरण्येधीता तपस्वी पुण्यो भवति स्वाहा भद्रङ्गमे विष्णुयामदेवाः भद्रमस्येवाक्षपर्यदत्वाः स्वयङ्गैः सुष्वासस्तरोभिः देवैरञ्जनाय स्वाहा तत्रैन्द्रो बुधस्वाहा तत्रं पूषा श्वेताः तत्रस्तार्क्ष्यो हरिश्चरेणे तस्मिरा बृहस्पतिर्भाग स्वाहा सवितुसूर्यनारायणाय इमानि नमः भास्कराय विद्महे महद्विकराय धीमहि आदित्यप्रचोदयात् स्वाहा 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 महद्विकराय धीमहि आदित्यप्रचोदयात् स्वाहा भास्कराय विद्महे महद्विकराय धीमहि आदित्यप्रचोदयात् स्वाहा भास्कराय विद्महे महद्विकराय धीमहि प्रचोदयात् स्वाहा भास्कराय विद्महे महद्विकराय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयात् स्वाहा भास्कराय दत्तमवारेण अन्योन्य ब्राह्मणसहायेन पुरुषसूत्रप्रकारेण यथाशक्ति आग्रहेण पुष्पपूर्वक अरुणहवनेन भगवान् सर्वात्मकः सर्वं श्रीयज्ञेश्वर सुप्रीणामयज्ञेश्वरार्पणमस्तु उग्रं वीरं महाविष्णुं सर्वतोमुखं चतुर्भुजं भेदं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं सर्वतोमुखं चतुर्भुजं भेदं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं सर्वतोमुखं चतुर्भुजं भेदं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं सर्वतोमुखं चतुर्भुजं भेदं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा स्वलन्तं सर्वतोमुखं चतुर्भुजं भेदं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं सर्वतोमुखं चतुर्भुजं भेदं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं सर्वतोमुखं चतुर्भुजं भेदं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं सर्वतोमुखं चतुर्भुजं भेदं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुं सर्वतोमुखं चतुर्भुजं भेदं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहं स्वाहा
उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तौ सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा ज्वलन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा भद्रं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि हं स्वाहा उग्रं वीरं महाविष्णुन्दरन्तं सर्वतोमुखौ त्रिशंहर्भेतरं भद्रं मृत्युमृत्युर्नमामि
नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा वन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा वन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा ओम क्रमेण महाविष्णुवन्दं सर्वतोमुखं नृसिंहभेषं भद्रं मृत्युमृत्युं नमामि हम स्वाहा लक्ष्मीनारसिंहाय इमानि नमः उदरनखाय विद्महे देशनमस्ताय धीमहि तन्नो नारसिंहः प्रचोदयात् स्वाहा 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 वज्रनखाय विद्महे देशनमस्ताय धीमहि तन्नो नारसिंहः प्रचोदयात् स्वाहा सर्वत्र लक्ष्मीनारसिंहाय इमानि नमः अनेन लक्ष्मीनरसिंहवरेण भगवान् सर्वात्मैव
पूर्ण विघ्नेश्वर सुप्रीणातु विघ्नेश्वरार्पणमस्तु ओम जगदम्बाय विद्महे ओम जगदम्बाय विद्महे नागेश्वरी धीमहि तन्नो अनसूया प्रचोदयात् स्वाहा ओम जगदम्बाय विद्महे नागेश्वरी धीमहि तन्नो अनसूया प्रचोदयात् स्वाहा ओम जगदम्बाय विद्महे धीमहि तन्नो अनसूया प्रचोदयात् स्वाहा ओम दयामूर्ते विद्महे अनसूयात् प्रजायेत धीमहि तन्नो हेमवते प्रचोदयात् स्वाहा ओम दयामूर्ते विद्महे अनसूयात् प्रजायेत धीमहि तन्नो हेमवते प्रचोदयात् स्वाहा ओम दयामूर्ते विद्महे अनसूयात् प्रजायेत धीमहि तन्नो हेमवते प्रचोदयात् स्वाहा ओम नागेश्वराय विद्महे अनसूयेश्वराय धीमहि तन्नो जगत्पिता प्रचोदयात् स्वाहा ओम नागेश्वराय विद्महे अनसूयेश्वराय धीमहि तन्नो जगत्पिता प्रचोदयात् स्वाहा ओम नागेश्वराय विद्महे अनसूयेश्वराय धीमहि तन्नो जगत्पिता प्रचोदयात् स्वाहा मनश्च स्वाहा शक्पलीश्च स्वाहा सिद्धरिन्द्रश्च स्वाहा रागच्च स्वाहा अग्नये भूता मधुवते सममान्द्रो ज्येष्ठानां मधुवते स्वाहा तस्मर्मणस्मिन् स्वाहा इंद्राय ज्येष्ठानां मधुवते सममायमकृतभुया अधिपति स्वाहा तस्मर्मणस्मिन् स्वाहा